join us as well. Okay. Um, okay, so time is short, so maybe I'll just share a little bit like pieces of what I've written. And since the topic today is on women in Shah Latif, so I'll just share a little bit some parts of my research that talk about the subject of women. So my research basically is about the Ragi fakirs of Sindh and who sing the poetry of Shah Latif Bhittai. And mainly they're based in Pitcha, but they're also in other shrines nearby Pitcha, as well as at the shrine of Shah Karim, and also as far away as Kutch. So um, I've been learning to sing Shajo Rag with my ustad, and at the shrine there is a very intricate a way of the fakirs that they go every week and they form groups and they sing a whole sequence of the surs. So that is what I've been learning, and about their social lives and their concepts of love towards Shah Latif and the issues of the akhlaq and the ethics of being a Ragi fakir. But of course, I think most of you here today, and me included, are very much enchanted by the concept of the heroines in Shah Latif's poetry. So out of the 31 chapters that the Ragi fakirs sing, we know in the Risalos that we read, there's different versions of the Risalo, and there can be from 28 to 36 surs. But in the Ragi Fakir's tradition, they sing 31 of the surs, and some of the surs are, the poetry are not by Shah Latif himself, but they were transmitted within the community. And so they have been transmitting those poetry. And so some of those poetry include like verses by Kabir, or other sons of like Bhakti saints of India as well. Yeah, so the Ragi Fakirs, they sing 31 of the surs in a set sequence. And so out of those, there are 12 that are named after or feature the stories of the female protagonists, the heroines. So the names of these women are Surni, Sasui. So Sasui, there are 5 surs, Sasui Abri, Mazuri, Desi, Kohyari, and Husseini. And then there is Sorat, there's Here. So Here is not in the usual compiled, published versions, but the Fakir Singh, Hiranja. And then there's Mumul Rano in Sur Rano. There's Lila Chanesar, there's Mari, and there's also Tol Mari, which is that Fakirs transmit, but not in the published editions. And then there's also Nuri in Sur Kamod. So the verses from these surs, as well as other surs, they're often composed from the women's perspective, and the verses are grammatically declined to indicate the speaker's female gender, and they also describe their actions in the face of hardships after being separated from their beloved. And Emily has told us the story of Surni, and the other stories as well are all of different women's journeys towards their beloved. And so one thing that is very interesting in the Fakir's tradition is in their sequence of singing. So in the night times, they start with Sur Kalyan, and then they progress like from Yaman Kalyan, and then Kambat, Surirag, Samudi, and then to Sur Sorni. And so there are 2 particular surs that form a kind of a break in the sequence. And so when they, and they're both the heroine surs. So at around midnight, after the Fakir sings Sur Sorni, then they take a break and they say the Sorni's dua. So it's a supplication. And during that time, when they're singing Sur Sorni, there is also a very interesting custom of people passing out milk, sweet milk, for the everyone present to listening to drink a sip. And that kind of like reenacts the story of when Sorni was getting married, and then she drank the milk that Sahar had, and then she became intoxicated in love with Mehar. So that I think is a very
important and interesting part of the Ragi Fakir's culture in singing the sur. So Sur Soni is a very important part in their sequence. After Soni is sung, then there is a dua, a supplication, where everyone present takes part. And then they continue to the next segment, which is the 5 surs of Sasui. And so then they keep on singing a sequence, and at the very end, there is Sur Mari. So Mari is kind of the cap that finishes the sequence. And then after Sur Mari, there is another dua, and then everyone present does the supplication, and then the sequence ends, and then everyone goes home. So I think Sur Soni and Sur Mari they seem to be very important, place markers in the whole sequence. And I think also that speaks to the importance of women in the source of Shah Latif. And so for the devotees of Shah Latif, the women protagonists in his poetry are examples of exceptional devotion, and they also provide ethical guidance in everyday life. So at the home of one devotee in Pitja, so she said that to me, that what her elders have taught and how she understood these women, that the women are most vafada, they're most truthful and faithful. So when they keep their loyalty, they don't hear the world laughing at them. It means that when she is so in love, so intoxicated, then she doesn't care what the world is saying about them. Then there is no competition in the love of women. So each of these protagonists, they are examples of, for example, humility or sincerity and faithfulness. And ultimately their love, like the love of Shah Latif, was the true love for Allah, and their souls are connected with Allah. And so that is one of the interpretations, right, of how people connect with the heroines of Shah Latif and their meaning. And so as early as the 15th century, there have been Sindhi mystics that draw on the story of Sasui to describe the tribulations of the Sufi path. And later, including Shah Latif, they also included more romances, folk romances, into their poetic repertoire. And so Professor Ali Asani and also Mary Schimmel, they've talked about the heroines as belonging to part of a larger Indic literary tradition of representing the soul as a virahini, who is a loving and longing woman who is separated from her beloved. But of course, this kind of spiritual symbolism is just one aspect of the interpretation that people understand. So in Sindh, we also, the heroines is such a multifaceted symbolism. So for example, in the 20th century, a lot of Sindhi thinkers and scholars, they've also been interpreting the poetry of Shah Latif from the perspectives of Sindhi nationalism and social realism. For example, the Sindhi nationalist leader, G.M. Syed, he also cited verses from Sur Mari, and this everybody must know, as examples of Shah Latif's patriotism and love with his homeland. And Rasul Baksh Palijo, who also founded the political party, Sindhi Awami Tehreek. He also taught his party members verses describing the struggles of Sasui and as a means of consciousness raising, right? And the Sindhiani Tehreek also used a lot of Shah Latif's poetry to address particular issues for women in the rural areas, and to use symbols of women's defiance in Sindhi songs and Shah Latif's poetry. And of course, more recently, female Sindhi scholars have highlighted how Shah Latif had great respect for women and expressed their positive characteristics through his poetry. And like in the book by Dr. Femda Hussain, they see that Shah Latif's heroines as exemplars for Sindhi women. And Dr. Sahar Gul has also, in our conversation, she has also told me that many feminist writers and more progressive and liberal scholars are also pushing for more literal interpretations of Shah Latif's verses, which take into account the desires of these women, right, beyond the kind of spiritual interpretations. And so it's such a multifaceted
symbolism in the heroines. And I think it's really fascinating, all the different ways that people who love Shah Latif's poetry are connecting with these heroines. And so, of course, because I've been researching about the cultural aspect of the Ragi fakirs singing Shahjo Rag. So a lot of people have been curious because it does seem like a more masculine phenomenon, that most of the Ragi fakirs are men, right? And they're sitting at the shrine. And well, it's not that usual to see women singing Shahjo Rag. But I think during my research, I've also discovered, and people have been telling me, and I've also been collecting stories of women singing Shahjo Rag. And that's actually before I started learning. So I would like to share just a few of the stories that I've heard. Of course, the most famous woman in the Ragi, among the fakirs of Shah Latif, is Mai Tori, who is the legendary woman who memorized all of Shah Latif's poetry, right? And the legend goes that when Shah Latif threw his poetry into the lake, then she was the one who remembered all of them and then got it written down. Of course, that's a legend. We don't really know if that happened or not, but she is a kind of like a legendary figure for the Ragi fakirs, that, oh, maybe she was the first woman who sang Shah Latif's poetry. We don't really know. There's no records of that, but that is in the people's imaginations. Of the women that we do know that did sing Shahjo Rag, there's one Fakiriani who was, her story was recorded by Fakir Imdad Ali Shirai in the book Khatam Kaparin Najah, the travelogue of his travels in Kutch, which was first published in 1987. So in that story he recounted, it was recounted by an elderly woman called Mai Mitan in Kutch, who told about the story of Mai Jian, who was the wife of Nihal Fakir, who was a Ragi Fakir from the Jat community of Kutch. So that was the time before partition, and the couple used to regularly visit the shrine of Shah Latif and Shah Karim to pray for a child. And the story goes that Mai Jian requested to Shah Latif that, oh, I'm hungry for offspring, so please pray for me. And if I get a child, then I will start learning Shahjo Rag and sing at your shrine for seven nights, 7 weeks. So she got her wish granted, and so she went back to fulfill her vow, and then she started to learn to sing from Saint Ghulam Shah, who was the leader of the Ragi fakirs at the time, and she performed Hazri there for 7 Thursday nights at the shrine. And after she learned that, they went back to Kutch. And so the couple, Mai Jiang and Nihal Fakir, they would sing Shahjo Rag together. And the story goes that she had such a beautiful and enchanting and powerful voice that some listeners would even die from hearing her voice. It was so beautiful and so powerful. So that's the story that was recorded in this book. And I think that it's interesting precedent to the phenomenon that's, again, burgeoning now. So I think that then brings to the more recent days after I started learning, and the story of how with the encouragement of friends, Sindhi friends, and a lot of people in Hyderabad, Karachi, and all the areas in Sindh, that they've been encouraging us to perform as the first women's group, because Mai Jian, she sang with her husband, and she was alone as a woman singing. But in the past, there has not been such a critical mass of women singing in one group. So I think that's what the new phenomenon is. And I think it's because of the progressive thinking and the liberal thinking of a lot of Sindhi friends that have been encouraging us. And so to change the thinking of the concept of honor, right? Of that, because why there has not been so many women performing publicly Shahjo Rag is not because of any taboos or restrictions on women learning to sing Shahjo Rag. So of course, as we have heard from these stories, there have been women who have
been learning Shah Jorag, but the main barrier is that they did not, apart from my Jiang, the other women that have learned, they did not really perform publicly because of their social roles as mothers and in the domestic home, and the feeling that to perform publicly might impinge on the honor of the family. So that kind of thinking was the kind of concept that Ustad Mantar wanted to break, and also the other people that have encouraged us, they wanted to change this kind of thinking about women's public performance. So that is also why when I was doing field work in Bidja in 2017 and 18, so we were invited to perform in a lot of places. So I would like to share with you one video of our performance. It was in 2018 in April in Karachi at the International Sufi Conference. And I particularly like this video because of the vibe that we sang. It was very, very emotional, very beautiful, and I think we rehearsed very well. So I'd like to share that vibe with you. So let me share now. Is the voice coming? Yes.
Yeah, so this was a vibe from Sur Mari, Munjoman Maru, Titere Rache, Mari in her imprisonment by Umar, prays to meet her kinsfolk, the Maru, and to say that my heart will be so happy when I see them. So this was a performance that we did in 2018, and I'm very happy to report as well that after I left, the Ghulam Sakina and Sabra and other girls in the neighborhood have been continuing to learn Shah Jorak. Ustad has been teaching more and more girls in the neighborhood to learn, and you will see them perform live as well later. And so this is a video that a producer in Pitcha, Shabazz, he has been creating a lot of beautiful videos of the Ragi Fakirs, and this is his channel I'd like to share with you. So recently he has also uploaded this video of Ghulam Sakina and Sabra and Pakiza and Yasu singing by themselves as their own group, a vibe from Sur Kalyan. So let's hear a little bit of that as well. Okay, so I've taken up a lot of your time, so thank you very much, and look forward to the group's live performance later. Thank you. Bye. We are absolutely mesmerized. I just don't know what to say. Thank you very, very much. Thank you. बड़ी मेहरबानी अवां जो ॻाल्हाइण ऐं तव्हां जी परफॉर्मेंस ज़बरदस्त रही. उम्मीद आहे त सभिनी इन्हनि खे पसंदि कयो हूंदो.
शाह लतीफ़ जूं सूरमियूं जेतिरियूं ई शानदार आहिनि त हिन वक़्तु असां वटि सिंध में बि शानदार ऐं ज़हीन सूरमियूं मौजूदु आहिनि, जिन मां तमामु घणो पढ़ियल लिखियल, फ़लसफ़े ते दस्तरस रखंदड़ ऐं लतफ़ियात जी शारह डॉक्टर सहर गुल भट्टी बि हिकु आहे। डॉक्टर सहर गुल हिन वक़्तु जेंडर एडवाइज़र सिंध फॉर इंटरनेशनल ट्रेड आहे। खेसि 20 सालनि जो डेवलपमेंटल सेक्टर तहक़ीक़ आम भलाई जे कमनि जो तजुर्बो आहे। हुन 2 भेरा मास्टर्स जी डिग्री हासिल कई आहे, जंहिंमें पाकिस्तान मां MA फिलॉसफी ऐं बर्तानिया मां एंथ्रोपोलॉजी में MA शामिल आहे। संदसि तालीमी ऐं प्रोफेशनल कम सियासी फ़लसफ़े, एंथ्रोपोलॉजी, जिन्स, सियासी फेमिनिज़म, इस्लाम ऐं पोस्ट कॉलोनियल समाजनि में क़ौमी सवाल ते रहियो आहे। पाण हिकु बहितरीन मुक़रर समाजी सियासियात ऐं अदब ते लेक्चर ॾींदी रही आहे। हुन बुद्धिज़्म ऐं प्यार ते हिकु नॉवल लिखियो आहे ऐं संदसि 4 ॿिया किताब छपाईअ जे आख़िरी मरहलनि में आहिनि। अंग्रेज़ीअ खां सवाइ हुनखे 6 ॿियूं मशरिक़ी ॿोलियूं बि अचनि थियूं, जिन में अरबी ऐं फ़ारसी बि शामिल आहे। अदी सहर खे गुज़ारिश आहे त पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि, पर हुन खां पहिरियों अदी सहर लाइ शाह साईं जो इहो बैत: पेही जा पाण में कयम रूह रिहाण, त न को डूंगर ॾेह में न का कीचन काण, पुनू थियसि पाण ससुई ता सूर हुआ। डॉक्टर सहर गुल। अदी सहर असां तव्हांखे कोन पिया ॿुधी सघूं। अगर अदी सहर तव्हां पंहिंजे पाण खे एग्ज़िट करे हुन खां पोइ वरी अगर जॉइन करियो त थी थो सघे त ही सही थी वञे। अदी सहर हिन वक़्तु पंहिंजे पाण खे एग्ज़िट करे छॾियो आहे ऐं हाणे उहो पंहिंजे पाण खे वरी जॾहिं जीअं ई करे थी पई, असां पंहिंजे प्रोग्राम खे हुतां ई शुरू कंदासीं। तव्हां सभिनीनि खां गुज़ारिश आहे त प्लीज़ पंहिंजे पाण खे म्यूट रखो, ताकि असां पंहिंजे इन्हनि सभिनीनि जो असांजा स्पीकर्स आहिनि हुनखे चङी तरीक़े सां ॿुधी सघूं ऐं सिखी सघूं। अदा जामी चांडियो, तव्हां आहियो असां सां गॾु? ज़हर गुल अची वई आहे। अदी सहर अगर तव्हां बिल्कुलु हाणे असां तव्हांखे ॿुधी सघूं था। अदी सहर ओके। ईअं था करियूं पिया। जेसिताईं अदी सहर पंहिंजे इन कंप्यूटर जी इन हिकअप खे सही करे त पोइ अदा जामी चांडियो असां we will be starting
विद अदा जामी चांडियो। अदा जामी चांडियो, तव्हां बिल्कुलु असां सां गॾु आहियो? ठीकु आहे। सिंध जो हिकु मशहूरु दानिश्वर, ॾाहो, तमामु घणो ऐं गुण रुखो मुतालो कयल ऐं लगातार मुतालो कंदड़, नौजवाननि में मक़बूल स्पीकर आहे ऐं शाह लतीफ़ जे मुख़्तलिफ़ रुख़ खां शरह कंदड़ अदा जामी चांडियो। अदा जामी चांडियो हिकु लेखक, स्कॉलर ऐं मुतहरिक शख़्सियत आहे। संदसि अदबी खाते में 20 खां वधीक किताब छपियल आहिनि। हू हिकु वसी सफ़र ऐं मुतालो कंदड़ स्कॉलर आहे जेको तारीख़, सियासी नज़रियनि, वफ़ाक़ियत, तसव्वुफ़, सियासी इस्लाम ऐं ख़ालिस अदब ते मुल्क तोड़े ॿाहिरनि यूनिवर्सिटियुनि ऐं अवामी हंधनि ते लेक्चर ॾींदो आहे। हू पाकिस्तान ऐं ॾखण एशिया में क़ाइमु केतिरनि ई बैनुल अक़वामी थिंक टैंक्स सां रिसोर्स पर्सन जी हैसियत सां कमु करे थो। शाह लतीफ़ जी शाइरी हुन जी महारतुनि जी फील्ड मां हिकु आहे। अदा जामी चांडियो, सस्सीअ जे वातां शाह लतीफ़ मुसीबतूं बयानु कंदे चवे थो, उठ वेरी ओठार वेरी, वेरी थियरम ॾेर, चोथूं वेरी वाह थियो जंहिं लटिया पुनुह जा पेर, पंजो वेरी सिज थियो जंहिं उल्ही कई अवेर, छहों वेरी छपर थियो जंहिं सवा कया न केर, सतों वेरी चंड थियो खड़ियो न वॾी वेर, वाहिरीअ जे वेर छुलूं किरिया छपड़े। अदा जामी चांडियो। अदी वॾी महिरबानी। ऐं मुंहिंजो आवाज़ अचे पियो साफ़? बिल्कुलु साफ़ साफ़ थो अचे पियो। वॾी महिरबानी। ऐं अॼोके ॾींहं ते सभिनी दोस्तनि खे हैप्पी सिंधी कल्चर डे। ऐं सॼी सिंध में ऐं सॼे मुल्क में ऐं सॼी दुनिया में जिते बि सिंधी आहिनि, अॼु उहे पंहिंजे पंहिंजे रंग में इहो ॾींहुं मल्हाए रहिया आहिनि। ऐं साना खे लख शाबसूं हुजनि त हुननि काल्ह मुशाइरे जो एहतमाम कयो ऐं अॼु हिन सिंधी कल्चर डे ते सिंध जे तारीख़ जे सभ खां वॾे माण्हूअ ऐं इंसानी तारीख़ जे वॾनि मां हिकिड़े वॾे माण्हूअ असांजे साईं शाह लतीफ़ जे हवाले सां उन में बि हिकिड़ो ख़ासि पासो रखी हिन अॼोकी सेमिनार जो या ऑनलाइन वेहक जो एहतमाम कयो आहे। And I'm glad that you have also invited MD House and Dr. Lee Ping. Both are great Latifians and Latif lovers. ऐं उन्हनि खे बि असां ॿुधो ऐं ॿिया मुक़रर मौजूदु आहिनि। हाणे जेको असांजो ही अॼोको मौज़ू आहे, शाह लतीफ़ पंहिंजे शाइरीअ में वुमेनहुड खे या मायुनि जे किरदार खे, उनजे वजूद खे, किरदार न अञा उनजो हिसो आहे ज़ैली, मां चवंदुसि त मायुनि जे वजूद खे हुन कीअं पंहिंजी शाइरीअ में महसूस कयो आहे, महसूस करायो आहे, पेश कयो आहे, तख़लीक़ कयो आहे। ऐं उन जा हुनजी जेका मजमूई तरह हिकिड़ी पूरी हिकिड़ी फ़िक्री ऐं जमालियाती ऐं हिकिड़ी रवश आहे। हाणे इन खां अॻु में जीअं त काफ़ी दोस्त वेठा आहिनि, हिकिड़ो ॿ टे जुमिला मां चई पंहिंजी ॻाल्हि शुरू करणु चाहींदुसि त शाह लतीफ़ जो जेको आम तारुफ़ आहे असांजे अवामी सतह ते, उहो त हिकिड़े सूफ़ी शाइर वारो आहे। इन में को शक न आहे त शाह लतीफ़ बुनियादी तरह हिकिड़ो 18वीं सदीअ जो हिकिड़ो अज़ीम तरीन सूफ़ी शाइर आहे। पर शाह लतीफ़ जे शाइरीअ में जेको कमाल आहे, उहो कमाल इहो आहे त हुन जो तफ़कुर ऐं हुन जे शाइरीअ जो जेको या जेको ज़िंदगी जो फ़लसफ़ो आहे हुनजो, उहो फ़क़ति तसव्वुफ़ जे दायरे ताईं महदूद नथो रहे, जेतोणीकि उहो बुनियादी तरह सूफ़ी शाइर आहे, पर हुन जे फ़िक्र जूं सरहदूं ऐं कंहिं बि मख़सूस हिकु फ़िक्र जे अंदरि नथियूं रहनि। ऐं शाह लतीफ़ पंहिंजे तसव्वुर, तफ़कुर ऐं तख़युल ऐं महसूसात जे अंदरि हिकिड़ी अहिड़ी दुनिया ऐं काइनात क्रिएट थो करे जंहिंखे कंहिं बि हिकु बंदिश में माण्हू नथो ॾिसी सघे। इहो शाह लतीफ़ जो कमाल आहे। ॿी ॻाल्हि इहा त शाह लतीफ़ जी शाइरीअ जी एतिरी त हमागीर आहे, एतिरी त घणा पासाई आहे ऐं उन में उनजा एतिरा त घणा पासा आहिनि, लिसानियाती, समाजी, फ़िक्री, स्ट्रक्चरल, जमालियाती, ऑन्टोलॉजिकल, मिस्टिकल ऐं तमामु घणा ॿ पासा। त इन करे शाह लतीफ़ जो कुली मुतालियो कंहिं बि हिकु पासे खां थियणु मुमकिन न आहे।
पर अॼोकी जेका वेहक में तव्हां मौज़ू रखियो आहे ऐं डॉक्टर फहमीदा हुसैन उन मौज़ू जे तायुन में असांजी दोस्त आहे, भेण आहे, उस्तादनि में शुमार आहे, उन इन मौज़ू ते कमु बि कयो आहे, उनजो इंतिखाब बि कयो। जेका मूं पहिरीं ॻाल्हि कई त शाह लतीफ़ पंहिंजी शाइरीअ में मायुनि जे वुमनहुड खे कीअं पोर्ट्रे कयो आहे। त शाह लतीफ़ जे शाइरी जो इहो रुॻो हिकिड़ो पासो आहे, जॾहिं ते ॿिया उनजा पासा तमामु घणा ॿिया बि आहिनि। हाणे मां इन जे मौज़ू जे जुज़वियात में अचण खां अॻु में जेका मां ॻाल्हि थो करणु चाहियां, ॿ टे ॻाल्हियूं बेसिक करणु चाहियां थो ऐं इन मौज़ू जे हवाले सां, त शाह लतीफ़ जी ॿियनि समूरनि अज़ीम शाइर सूफ़ी शाइरनि वांगुरु हुनजी शाइरीअ जो जेको बुनियादी मौज़ू आहे, जेको बुनियादी हुनजो फ़लसफ़े ज़िंदगी आहे, उनजो बुनियादी महवर ऐं मर्कज़ इश्क जो तसवर आहे। शाह लतीफ़ खे जेकॾहिं को माण्हू हिकु जुमिले में बयानु करणु चाहे त चई सघे त शाइर शाह लतीफ़ शाइर इश्क आहे। हाणे ज़ाहिर आहे इश्क जो तसवर जॾहिं चऊं था, इहो उहो न आहे जेको वेस्टर्न पोइट्री में जंहिंखे लव चइबो आहे, जंहिंमें शेक्सपियर जी शाइरी में जेकॾहिं महबूब नथो मिले त माण्हू ट्रेजिडी महसूस थो करे। ग्रीक ड्रामे में बि जेको आहे उहो ट्रेजिडी हावी आहे, सॼे रूमी लिटरेचर में बि ट्रेजिडी हावी आहे, ऐं मजमूई तरह दुनिया जे अक्सर अदबी रवायतुनि में इश्क में जी कामयाबी, इश्क जी नाकामी खे हिजर ऐं वसल सां मशरूत कयो वेंदो आहे। शाह लतीफ़ हिकिड़ो एॾो अज़ीम ऐं ग़ैर मामूली तख़लीक़ी मुफ़क्किर शाइर आहे जो हुन उन्हनि तसवरनि जूं मानाऊं तब्दील करे छॾियूं आहिनि। शाह लतीफ़ वटि इहे तसवर जॾहिं पुॼनि था त इश्क छा आहे, वसल छा आहे, हिजर छा आहे, इश्क में मंज़िल छा आहे, इश्क जो सफ़र छा आहे, इश्क जूं राहूं छा आहिनि, इश्क का माण्हू खे कीअं डीकंस्ट्रक्ट करे थो, इश्क माण्हू खे कीअं रिकंस्ट्रक्ट करे थो, जेको पूरो हिकिड़ो वजूदी सवाल आहे शाह जी शाइरीअ में। शाह जो कमाल इहो आहे त शाह लतीफ़ उन पंहिंजे फ़िक्र जे बुनियादी तसवर जे लाइ जंहिं किरदार जी चूंड कई आहे, हाणे हिते मां किरदार जो मतिलबु नथो चवां त का उहा सुहिणी आहे या उहा ससुई आहे या उहे जेके मुख़्तलिफ़ बज़ाहिर किरदार आहिनि। मां शाह लतीफ़ जे समूरनि किरदारनि जे अंदरि जेका वहदत आहे किरदार जी, उन किरदार जी ॻाल्हि करे रहियो आहियां। त दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त सवाइ कामोरी जे सुर जे, जंहिंमें आशिक ॼाम तमाची आहे, या सवाइ रामकली ऐं खाहुड़ी में जंहिंमें जोगी बि आशिक आहिनि कंहिं ॿी ॾिसाउनि जा, ऐं जोगियुनि जे इंतज़ार में पोयां वेठल आउन जीअंदी उन रीह, उहे बि आशिक आहिनि जोगियुनि जूं। उहो कमाल तसवर आहे। उन खां सवाइ मजमूई तरह शाह लतीफ़ पंहिंजे जेको हुनजो आशिक आहे, जेको हुनजे तसवर जो आशिक आहे, जेको हुन क्रिएट कयो आहे, उनजी जेका अलामती सूरत आहे उहा बरमाई आहे। उहा सवाइ हिकु अधु मिसालुनि जे उहा घणे भाङे मर्द न आहे। त मां सम्झां थो त इन खां वधीक कहिड़ो सबूत हूंदो त शाह लतीफ़ इंसानी गुणनि ऐं इंसानी जेके एट्रीब्यूट्स आहिनि, जेके इंसानी जेके वसफ़ूं आहिनि, जेके मौजूदु आहिनि, जेके शाह लतीफ़ क्रिएट कयूं आहिनि, उन्हनि जे लाइ जेको शाह खे मुनासिब तरीन किरदारु नज़र अचे थो, उहो मर्द खां वधीक माई जो किरदारु आहे। इहो हिकु शाह लतीफ़ जी इन मौज़ू ॾांहुं, इन वजूद ॾांहुं रवश जो हिकिड़ो बेसिक पैमानो आहे। ॿी ॻाल्हि त शाह लतीफ़ जॾहिं उन किरदार खे अहमियत ॾिए थो त ईअं नथो करे त रुॻो शाह लतीफ़ उनजो तफ़कुर या क्रिएट थो करे। उहो कयो अथई, मां मिसाल ॾींदुसि। शाह लतीफ़ रुॻो उनजा तसवर क्रिएट नथो करे, शाह लतीफ़ रुॻो उनजी किरदार निगारी नथो करे ऐं किरदार साज़ी नथो करे। किरदार निगारी बिल्कुलु ॿी शइ आहे ऐं किरदार साज़ी बिल्कुलु ॿी शइ आहे। शाह लतीफ़ ॿई कम करे थो। पर शाह जो कमाल जेको मुंहिंजी नज़र में आहे उहो इहो आहे त शाह जी शाइरीअ में शाह मायुनि जे वुमनहुड जे वजूद खे एतिरो त इंटरनलाइज़ करे छॾियो आहे जो उन गहराईअ सां इंटरनलाइज़ करण खां सवाइ शायदि को बि अज़ीम शाइर या को बि शाइर ऐं तख़लीकार उन वजूद जे, उन किरदार जे पातार में पेही सघे नथो। इन करे शाह लतीफ़ जिते उन वुमनहुड जो तसवर क्रिएट कयो आहे नओं, जिते उनजो किरदार साज़ी कई आहे, उते किरदार निगारी कई आहे, उनजा इंसानी एट्रीब्यूट ॿुधाया आहिनि, उते सभ खां वॾी ॻाल्हि इहा आहे त उन तख़युल ऐं महसूसात जे डेप्थ में वञी शाह लतीफ़ उन जे महसूसात जो हिसो बणियो आहे। छाकाणि त जेको कुझु ससुई महसूस थी करे लम्हे लम्हे, जेको सुहिणी महसूस थी करे लम्हे लम्हे, ऐं जेको सॼी शाह जी शाइरी में आहे, जेके सामूंडी ऐं सरी राग में जेके सामूंडनि ऐं वणजारनि जे पोयां इंतज़ार में वेठल ऐं जेके हुननि जूं ज़ालूं, उन्हनि जो इंतज़ारु कंदड़ जेके मायूं आहिनि,
उहे जेको महसूसु थियूं कनि, या रामकली ऐं खावड़ी में जेके जोगी ऐं सन्यासी आहिनि, जिन जो हे सॼो संसार ऐं सॼी काइनात जिन जो घरु आहे, जिन खे को टिका न आहे, ऐं जेके सरगर्दान आहिनि सॼे संसार में, उन्हनि जे पोयां जेके वेठियूं आहिनि आउन जीअंदी उन रीह वारियूं, त शाह लतीफ़ रुॻो मां चवण चाहियां थो त शाह लतीफ़ रुॻो उन्हनि जो तफ़कुर बयानु नथो करे, तसवुर बयानु नथो करे, उन्हनि जी किरदार निगारी नथो करे, पर शाह लतीफ़ उन्हनि जी महसूसात खे, उन्हनि जे किरदार खे, उन्हनि जे वजूद खे एतिरो त गहराईअ ऐं जमालियात ऐं डेप्थ सां इंटरनलाइज़ थो करे, जो ॼण त इन लम्हे ते शाह में ऐं शाह जे तसवर जी उन माईअ में, वुमेन में को बि ज़रे जो फ़र्क़ु नथो रहे। तव्हां उन्हनि खे, छाकाणि त जेकॾहिं इंटरनलाइज़ न कबो त इन जो मतिलबु आहे त पोइ उहे किरदार तव्हां खां धार बीठा हूंदा, उहे ख़ारिज में बीठा हूंदा। पर शाह लतीफ़ जॾहिं ससुई खे, सुहिणी खे ऐं इन्हनि सभिनी किरदारनि खे पेश थो करे, त शाह लतीफ़ ॼण त पाण ससुई थियो पवे, शाह लतीफ़ पाण सुहिणी थियो पवे, शाह लतीफ़ पाण सामूंडनि ऐं वणजारनि जे पोयां इंतज़ार में वेठल उन्हनि जे महबूबाउनि ऐं घर वारनि ऐं ज़ालुनि ऐं प्यार कंदड़नि जो किरदारु थियो पवे, रामकली खावड़ी जे किरदारनि जे इंतज़ार में वेठल जेके किरदार आहिनि उहो थियो पवे। त इहा जेका इंटरनलाइज़ेशन आहे, इहा डिपिक्शन खां, इहा तसवर जी तख़लीक़ खां तमामु मथां जी मंज़िल आहे, ऐं शाह लतीफ़ इन में हिकिड़ो हैरत अंगेज़ कमाल कयो आहे। हाणे ज़ाहिर आहे वक़्तु घटि आहे त जुज़वियात में नथो वञी सघिजे, ऐं पर इहो जॾहिं मुंहिंजो पंहिंजो किताबु हो ईंदड़ साल ज़रूरु ईंदो, देरि थी वई उन में इन कोविड जे करे, पर उन में मां तमामु जुज़वियात सां इन जा मिसाल ॾिना आहिनि त शाह लतीफ़ कीअं रुॻो उन्हनि किरदारनि खे क्रिएट नथो करे, पर उन्हनि किरदारनि खे क्रिएट करे सभ खां पहिरीं असां ताईं पुॼाइण खां अॻु में उन्हनि खे पाण इंटरनलाइज़ करे थो। इहा हिकिड़ी तमामु वॾी ॻाल्हि आहे। आख़िरी हिकिड़ी ॻाल्हि करे पोइ मां अचां थो उनजे कुझु पासनि ते, त शाह लतीफ़ जॾहिं ईअं करे थो पाण, जंहिंखे मां चवां थो इंटरनलाइज़ करणु, छाकाणि त फ़िक्र खे सम्झणु या किरदार खे सम्झणु या कैफ़ियत खे सम्झणु हिकिड़ी वॾी लेवल आहे, पर उन खां बि वॾी लेवल इहा आहे जॾहिं तव्हां उन जो वजूद जो हिसो था बणिजी वञो। त मां सम्झां शाह लतीफ़ जो कमाल इहो आहे, शाह लतीफ़ 18वीं सदी जो मर्द शाइर आहे, ऐं 18वीं सदी जो ज़मानो अहिड़ो आहे जेको नंढो खंडु हुजे या एशियाई समाज हुजनि, अफ्रीकी समाज हुजनि, वींदे यूरोपी समाज, 18वीं सदी ताईं अञा इंसानी समाज आलमी तरह उन सतह ते पुॻो ई कोन हो जिते माइनि खे बराबरि जो इंसान सम्झो वञे, हुननि खे समाज में सूंहो सम्झो वञे, हुननि खे समाज में तमामु गैर मामूली अहमियत ॾिनी वञे। रुॻो असांजो समाज न, रूए ज़मीन जो, यानी 18वीं सदी में बाद में इनकलाब फ्रांस आयो, सनती इनकलाब आयो, वॾी रेनेसांस जी तहरीक, उनजे बावजूद बि 18वीं सदी ताईं लतीफ़ साईं जे दौर ताईं यूरोप जे अंदरि बि माइनि खे उहा शाह लतीफ़ जो कमाल इहो आहे त हू 18वीं सदी जो सिंध जे समाज जो हिकिड़ो मर्द शाइर आहे, ऐं उहो पंहिंजे वजूद खे डीकंस्ट्रक्ट करे थो, छाकाणि त पंहिंजे वजूद जी, जॾहिं मां वजूद चवां थो त उन में पैट्रियार्की बि आहे, उन में समाजी बीहक बि आहे, उन में तसवर जी बीहक बि आहे, उन में ख़्याल जी बीहक बि आहे, उन में रवैयनि जी बीहक बि आहे, महसूसात जी बीहक बि आहे। पूरो वजूद जेको हुनजो आहे, शाह लतीफ़ मां सम्झां थो जेसि ताईं पंहिंजे उन पूरे वजूद जे कालबम खां निकिरे न हा, उन मां उनखे टोड़े न हा, डीकंस्ट्रक्ट न करे हा पाण खे, त शाह लतीफ़ वुमेनहुड जे इन महसूसात ऐं इन पोर्ट्रेल जे डेप्थ में न वञी सघे हा, उनखे ईअं तख़लीक़ न करे सघे हा। त मां सम्झां थो इंसानी तारीख़ में वॾा वॾा अज़ीम शाइर आहिनि, तमामु गैर मामूली आहिनि, उन्हनि शयुनि खे बयानु कयो आहे, पर उन बयान जे सफ़र दौरान हुननि पंहिंजे वजूद खे डीकंस्ट्रक्ट करे ऐं पंहिंजे वजूद खे वरी रिकंस्ट्रक्ट करे, इंटरनलाइज़ करे उन में घिड़िया हुजनि, अहिड़ा तमामु घटि मिसाल आहिनि। इहा फिलॉसॉफिकल ऐं जेका हिकिड़ी सेंसेशनल जेका लेवल आहे, जेका हिकिड़ी कॉग्निटिव लेवल आहे, उहा दुनिया में तमामु घटि शाइरनि जे हिसे में आई आहे। असांजो शाह लतीफ़ इन हवाले सां तमामु हिकिड़ी वॾी अहमियत रखे थो। त मां चवणु चाहींदुसि त हुन रुॻो ईअं न आहे त को हुन परे बि ई उन वुमेनहुड खे महसूसु कयो आहे, हुन पहिरीं पंहिंजे 18वीं सदी जे अॼोके ज़माने में बि मुमकिन आहे, हुन पंहिंजे वजूद खे डीकंस्ट्रक्ट कयो आहे ऐं पोइ इंटरनलाइज़ करे उन सही शइ में आयो आहे। इहा शाह जी तमामु अहम आहे। हाणे मां सिर्फ़ु डिघो मौज़ू आहे, मां हुन में सिर्फ़ु 4-5 मिसाल ॾियणु चाहियां थो, छा त ॿिया बि स्पीकर आहिनि त जीअं घणी ब्रेक न थी वञे। अदीफ़ हमीदा खे ख़बर आहे, डॉक्टर सैर खे ख़बर आहे, काफ़ी दोस्तनि खे ख़बर आहे त मां हमेशह इहा कोशिशि कंदो रहियो आहियां लतीफ़ियात जे हिकिड़े शागिर्द जी हैसियत में
त जेतोणीकि मुंहिंजो अॼु बि वेसा आहे त शाह लतीफ़ प्राइमरीली हिकिड़ो अज़ीम सूफ़ी शाइर आहे, पर शाह जीअं मूं सवेर चयो त शाह लतीफ़ जे फ़िक्र ऐं तख़लीक़ जूं सरहदूं कंहिं मख़सूस फ़िक्र ताईं मुक़ैद नथियूं रहनि। इन करे मां हमेशह कोशिशि कंदो रहियो आहियां त जेको असांजे नस्ल खां अॻु में शाह लतीफ़ ते कमु थियो, साईं जीएम सैद कयो, डॉक्टर गुरबख्शानी कयो, वलीअ साहिबु पंहिंजे तक़रीरुनि लेक्चरनि में बयानु कयो, तनवीर अब्बासी साहिबु कयो, तमामु घणनि माण्हुनि इनखे पंहिंजे पंहिंजे अंदाज़ सां बयानु करण जी कोशिशि कई। त मुंहिंजी कोशिशि इहा रही आहे त शाह लतीफ़ खे 21वीं सदीअ में असांखे मुतारिफ़ कराइण लाइ, उनखे ज़ाहिर करण लाइ, उनखे माण्हुनि खे सम्झाइण लाइ ऐं हुनखे पंहिंजी पूरी वजूद सां साम्हूं आणण जे लाइ जेसि ताईं उनजी सेक्युलर शरह, सेक्युलर जो मतिलबु आहे वर्डली, त माना जेकॾहिं शाह जो इश्क रुगो ख़ुदा सां आहे त पोइ उनजो अॼोके दौर जे इंसान सां कहिड़ो तालुक़ु थींदो। इन करे असांखे इश्क खे अलामती मानाउनि वठी ऐं शाह जे शाइरीअ में पेश कयल समूरनि एट्रीब्यूट्स खे जेसि ताईं नई मानवियत न ॾिबी, ऐं तव्हांखे ख़बर आहे त स्ट्रक्चरलिज़म जी पूरी फिलोसॉफिकल मूवमेंट 20वीं सदी जे पोएं अध में इहा रही आहे त कीअं असां लफ़्ज़नि खे नयूं मानाऊं ॾेई सघूं था, असां कीअं लफ़्ज़नि जूं नयूं तशरीहूं करे सघूं था पंहिंजे ज़मान ऐं मकान जे हिसाब सां, पंहिंजे नवनि तसवरनि जे लिहाज़ खां। त मुंहिंजी कोशिशि हमेशह इहा रही आहे त शाह लतीफ़ जे पेश कयल तसवरनि खे ऐं किरदारनि खे ऐं एट्रीब्यूट्स खे फ़क़ति तसौफ़ जे बंदिशुनि जो मोहताज न रखियो वञे, उन सां गॾोगॾु उहो त तमामु अहम आहे, उन सां गॾोगॾु उनखे हिकिड़ी सेक्युलर शरह ॾिनी वञे। त इन सॼी शइ में मां हमेशह हिकिड़ो मौज़ू बार बार इहा ॻाल्हि कंदो रहंदो आहियां ऐं काफ़ी दोस्त ॿुधी रहिया आहिनि त शाह लतीफ़ जा जेके सभु सुर आहिनि, इहो बहस सानवी आहे त 30 आहिनि, 31 आहिनि, 36 आहिनि, 32 आहिनि, इहा त हिकिड़ी थी टेक्निकल ॻाल्हि थी, इहा त तरतीब जो मसइलो थियो। पर शाह जे शाइरीअ में जेका वहदत आहे उहा त हिकिड़ी आहे, उहा त 30 हुजनि त बि साॻी आहे, 28 त बि साॻी आहे, 36 त बि साॻी हूंदी। त शाह लतीफ़ जे सुरनि में जेका बज़ाहिर फ़र्क़ु आहे किरदारनि जो, वार्ताउनि जो, दास्ताननि जो, आखाणियुनि जो, सिचुएशन्स जो, इहो बज़ाहिर हिकिड़ो फ़र्क़ु आहे, छो त उहे ज़ाहिर फोक टेल्स आहिनि, उहे ज़माने मां खयल किसा आहिनि, इहे शाह साईं खया आहिनि। त शाह लतीफ़ जे शाइरीअ जे इन्हनि बज़ाहिर मुख़्तलिफ़ सुरनि में जेका हुनजी ख़याल जी वहदत आहे, मां सम्झां थो उहो ई फ़िक्र लतीफ़ आहे ऐं उहा ई वहदत आहे जेका शाह लतीफ़ जी असांखे सम्झी ऐं ज़माने खे सम्झाइणी पवंदी, ऐं मुंहिंजो घणे भाङनि ज़ोर रहियो आहे ऐं उनखे मां हमेशह जंहिं अंदाज़ सां कोशिशि कई आहे मैनिफेस्ट करण जी, उनखे मां चवंदो आहियां शाह लतीफ़ जो आदर्शी इंसान। छाकाणि त रवायती जेके शाइर रहिया आहिनि उन्हनि शाह खे सदाईं इलाहियात जे पासे खयो आहे, शाह खे हिकिड़ी क़िस्म जी स्पिरिचुअलिटी जेका मज़हबियत जे वारे ख़्याल जी आहे उनखे तरफ़ खयो आहे, या इवन जेको ओवर एम्फेसिस आहे तसौफ़ जे हवाले सां, उन में बि उहा घणी हाइपोथेटिकल क़िस्म जी हिकिड़ी इख़्तिराई हिकिड़े किरदारनि सां इश्क जी तस्वर आहे। त शाह लतीफ़ जी शाइरीअ जो कमाल इहो आहे, ऐं इन ॻाल्हि में मूं पंहिंजे किताब में बि इहा ॻाल्हि जुज़ियात सां बहस हेठि आंदी आहे त इन ॻाल्हि में हू रूमी जहिड़े अज़ीम शाइर खां घणो मुख़्तलिफ़ आहे, जंहिंखां हू मुतासिर हो, ॿियनि अज़ीम शाइरनि खां घणो मुख़्तलिफ़ आहे। त शाह जो बुनियादी जेको फोकस आहे उहो जीअरे जाॻंदे इंसान ते आहे, हुनजो बुनियादी फोकस ख़ुदा ते न आहे, हुनजो बुनियादी फोकस इख़्तिरा ते न आहे। शाह लतीफ़ जो बुनियादी मुहरिक, हुनजो किरदार, हुनजो तसवुर, हुनजो तफ़कुर उहो इंसान जे बारे में आहे, ऐं उन सॼे जेको हुनजे सभिनी सुरनि जे बज़ाहिर कसरत में जेका वहदत आहे, उहा वहदत दरअसल हुनजो उहो आदर्शी इंसान आहे जेको शाह लतीफ़ क्रिएट कयो आहे। ऐं ईअं न आहे त को शाह खां अॻु में इहो आदर्शी इंसान तख़लीक़ करण जी कोशिशि न कई आहे। शाह खां अॻु में बि यूनानी दौर खां वठी वींदे रूमी जी शाइरी में बि बुनियादी मोहर उहो आदर्शी इंसान आहे, इंसान कामिल जो तसवर। इब्नुल अरबीअ जे फ़िक्र में तमामु घणो लिखियलु आहे इंसान कामिल ते। सूफ़ तसौफ़ में त इहा रिवायत घणी का आम रही आहे। यूरोपियन ट्रेडिशन में बि तव्हां ॾिसंदव त मॉडर्न दौर में निर्शे हुजे, उनजो बि जेको आहे उहो तसवर ईअं रहियो आहे। ॿियनि घणनि इक़बाल जी शाइरी में बि जेको आहे उहो घणे भाङे जेको हू इस्तारा इस्तेमालु करे थो शाहीन जा, उहो बि साॻियो तसवर हुनजो पंहिंजी हिसाब सां इंसान कामिल तसवर आहे। पर शाह लतीफ़ जो जेको आदर्शी इंसान आहे, इहा असांजो नार्सिज़म न आहे, असांजी नरगसियत न आहे, इहा असांजी ख़ुदि पसंदी न आहे, इहा असांजो सतही नेशनलिज़म न आहे, पर इहो असांजो इफ़्तिख़ार आहे त शाह लतीफ़ इंसानी तारीख़ जो उहो यगानो अज़ीम शाइर आहे जंहिं जहिड़ो आदर्शी इंसान हेसि ताईं मुंहिंजे महदूद ॼाण इल्म में अदब हुजे, फ़लसफ़ो हुजे, शाइरी हुजे, हिन क़िस्म जी वस्फ़ जो, हिन क़िस्म जे एट्रीब्यूट जो, हिन क़िस्म जे किरदार जो
हिन क़िस्म जे महसूसात जो, हिन क़िस्म जे तफ़कुर जे ऐं इमेजिनेशन जे बुलंदियुनि जो जेको किरदारु आहे, उहो शाह लतीफ़ जे शाइरीअ खां मथे मूं पंहिंजी हिन ज़िंदगीअ में किथे बि, जेतोणीकि मुंहिंजो अंधो वंडो मुतालियो अदब जो बि आहे, फ़लसफ़े जो बि आहे, तारीख़ जो बि आहे। हाणे जॾहिं उहो शाह जो आदर्शी इंसानु जेको हुनजे सॼे शाइरी जे कसरत में वहदत जो बुनियादी मौज़ू आहे, त दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त शाह पंहिंजे उन आदर्शी इंसान लाइ जेके एट्रीब्यूट्स क्रिएट कया आहिनि, उहे घणे में घणा अक्सरती एट्रीब्यूट हुन माइनि खे ॾिना आहिनि। हुन मर्द खे तमामु इन घटि क़ाबिल सम्झो आहे त उहे अज़ीम वसफ़ूं, उहे अज़ीम इंसानी गुण, उहे अज़ीम वर्चूज़ शाह क्रिएट कया आहिनि, उहे सवाइ राम कामोर जे या हिकु जुज़वी तरह ॿियनि शयुनि जे मजमूई तरह शाह लतीफ़ उहे ऐं मां सम्झां थो त इहो शाह बजा तौरु ईअं कयो आहे, या शाह जी दाह पहे जंहिं ईअं कयो आहे त मर्द में पंहिंजूं स्ट्रेंथ्स आहिनि, माइनि में पंहिंजूं स्ट्रेंथ्स आहिनि, पर जॾहिं इश्क जो मौज़ू ईंदो, जॾहिं सुपुर्दगी जो मौज़ू ईंदो, जॾहिं पंहिंजे वजूद खे इश्क में फना करण जो मौज़ू ईंदो, जॾहिं गैर मशरूत मोहबत ऐं इश्क जी ॻाल्हि ईंदी, ऐं अहिड़ा कुर्बानी जी ॻाल्हि ईंदी, ऐं इहे जेके तमामु गैर मामूली इंसानी गुण आहिनि, त उन में शायदि मर्द माइनि जो मुक़ाबिलो नथो करे सघे, पीउ माउ जो मुक़ाबिलो नथो करे सघे, ऐं ईअं मोहबत कंदड़ जेका माई आहे उन सां मुक़ाबिलो उहो मर्द नथो करे सघे। इहे हर शोबे में हर तरह इहा ॻाल्हि आहे त शाह लतीफ़ जे उन आदर्शी इंसान जेके वसफ़ूं आहिनि, उहे शाह घणे भाङे पंहिंजे उन वुमेन या जेके माइनि जे किरदार में ॻोल्हियूं आहिनि। मां ॿ टे मिसाल ॾियणु घुर भला त शाह जी जेको आशिक़ आहे, हाणे ज़ाहिर आहे जॾहिं मां शाह जो आशिक़ चवां थो त ज़ाहिर आहे उहो घणे भाङे शाह जी शाइरी में शाह जी आशिक़ आहे, सवाइ कामोद जे हिकु जुज़वी ॻाल्हियुनि जे। तव्हां ॾिसो त हाणे जेके बैत पढ़बा त पोइ हिकिड़े हिकिड़े हवाले में ई हिकु हिकु बैत 5-7 मिंट खणी वेंदो, इन करे मां टाइम बचाइण जे ख़्याल खां बैत त मां सभु नोट करे रखिया, पर मां उनजे मानवियत ते ज़ोर ॾियणु चाहियां थो। बैत त माण्हू पढ़ी सघनि था रिलेवेंट बाद में। आशिक़ जेको शाह लतीफ़ जे शाइरी में आहे, उनखे जेकॾहिं मां नटशेल में बयानु कयां त हिकु त उहो आशिक़ हिकु धक सां नथो आशिक़ थिए, हिकिड़ी पूरी ट्रांसफॉर्मेशन आहे वजूद जी, ख़याल जी न, तसवर जी न, तफ़कुर जी न, महसूसात जी न, पूरे वजूद जी ट्रांसफॉर्मेशन आहे जेका इंसान खे आम माण्हूअ मां शाह साईं चए थो हितां खणी हुत। इहो हितां खां छा आहे, हितां ऐं हुत छा आहे? इहा हितां खां हुत वारी सिट पूरो किताब लहणे थी। हितां जो मतिलबु आहे असांजी मौजूदा हालत, उहा कंस्ट्रक्शन ऑफ वजूद असांजे जी तशकील जेका असांखे पंहिंजो पाण कई आहे, समाज कई आहे, समाज जे रवायतुनि कई आहे, मज़हबनि कई आहे, ऐं अक़ीदनि कई आहे, समाजी रवैयनि कई आहे, पूरे समाज जे बीहक माज़ी खां अॼु ताईं जेका असांजी तशकील कई आहे, लतीफ़ साईं चए थो इहो हितां आहे, इहो कंहिं कम जो न आहे। जेसि ताईं माण्हू इन जो क़ैदी आहे, इन जो मुक़यद आहे, इन जो ग़ुलाम आहे, उन तशकील जो बांदी आहे, तेसि ताईं उहो आशिक़ थी सघे ई नथो। लतीफ़ साईं चए थो हितां खणी हुत। या हुत छा आहे? या हुत सॼी ट्रांसफॉर्मेशन आहे वजूद जी। ऐं जॾहिं मां वजूद जी ॻाल्हि कई त जुज़वी पासा खणी वियुसि त हितां खणी हुत जिन रखियो से रसियो। हाणे लतीफ़ साईं चए थो त इहो ई फ़र्क़ु आहे दुनिया जे अज़ीम तरीन माण्हुनि में, ऐं ज़ाहिर आहे जंहिंखे उहो आशिक़ सम्झे थो, त जेके हितां माना हिन पंहिंजे वजूद खे डीकंस्ट्रक्ट करे मुकमल तरह ट्रांसफॉर्म थी आशिक़ नथा बणजनि, हितां खणी हुत जिन रखियो से रसियूं। माना हिन जहान में असुल कामयाब उहे आहिनि, असुल माण्हू आशिक़ उहे आहिनि जेके पंहिंजे इन जंहिंखे लतीफ़ साईं चयो रामकली में त भञी छॾियाऊं भाण, पंहिंजे पूरे अना जे फौल खे टोड़े छॾियऊं। ऐं त लतीफ़ साईं हितां खणी हुत जिन रखियो से रसियूं। हाणे तव्हां तसवर ॾिसो लतीफ़ साईं जे ॿिनि सिटुनि में छा त बयानु थो करे, त पोइ हुनखे छा थो मिले? साजन सूंहं सुर्त विखाई वेझो खणो। दुनिया में बाक़ी बचियो छा? साजन सूंहं ऐं सुर्त जेके मिलाइजे त पोइ दुनिया में छा थो बचे? त आशिक़ जो तसवर लतीफ़ साईं वटि जामिद तसवर न आहे, लतीफ़ साईं वटि आशिक़ जो मुतहरिक तसवर आहे। आशिक़ ठहियल ठुकियल नथो हुजे, आशिक़ जो थियण जे लाइ हिकिड़ी पूरी ट्रांसफॉर्मेशन आहे जेका हुनजे वजूद खे तब्दील थी करे छॾे, तॾहिं उहो वञी शाह लतीफ़ जे आदर्श जो इंसान थिए थो। ऐं उहा ट्रांसफॉर्मेशन कीअं थी थिए, उन में ॿ टे जेके बुनियादी एट्रीब्यूट्स आहिनि, घणा वॾा मौज़ू आहिनि, पर जेकॾहिं
मुख़्तसिर तरीक़े ॿ जुमला बि ॻाल्हाइजनि त मिसाल तौरु हिकिड़ी बहादुरी, मां इहा ॻाल्हि अक्सर चवंदो आहियां, हिकिड़ी बहादुरी जिस्मानी बहादुरी आहे, उहा ॾाढी अहम आहे, उनखां केरु इनकार कंदो। धकु खाइणु अहम आहे, क़ुर्बानी ॾियणु, जिस्म मरिजी वञे, माण्हू जो मारिजी वञे, पर जिस्मानी क़ुर्बानीअ खां पद में भेरा मथे जेका दर्जो आहे क़ुर्बानीअ जो, उहा जेका अहसासाती क़ुर्बानी आहे, उहा जेका इंसान जी पंहिंजे अंदर में, ऐं जेका क़ुर्बानी फिज़िकल आहे उहा टेंजिबल आहे, नज़र ईंदी, हर कोई ॾिसंदो, रहम बि खाईंदो, गॾु बि बीहंदो, साथ बि ॾींदो, पर हूअ जेका पल पल जी जेका महसूसात वारी क़ुर्बानी आहे, जंहिंजी ॿिए ख़बर नथी पवे। शाह लतीफ़ जो कमाल इहो आहे त शाह लतीफ़ पंहिंजे हर किरदार जे तश्कील में उनजे महसूसात जी एॾी डेप्थ में वियो आहे जो माण्हू हैरान थो रहिजी वञे। जेका मूं ॻाल्हि चई त इहो सवाइ वुमेनहुड खे इंटरनलाइज़ करण जे मुमकिन न आहे। ऐं ज़ाहिर आहे त उहा जेका बहादुरी, जेका मां चवां थो अहसासाती बहादुरी, कॉग्निटिव बहादुरी, दाख़िली बहादुरी, जेका ख़ारिजी बहादुरी खां वधीक अहम आहे, उन में इहा हक़ीक़त आहे, उन में मर्द कॾहिं नथो मुक़ाबिलो करे सघे मायुनि जो, कहिड़े रूप में हुजे। त शाह लतीफ़ जी शाइरीअ में जेका इंसान जी जेका ट्रांसफॉर्मेशन आहे, आशिक़ थियण जो जेको दर्जो आहे, उन में सभ खां पहिरीं ॻाल्हि इहा ई आहे। ऐं उहा बहादुरी रुॻो ॿियनि सां विढ़ण जी न आहे, उहा बहादुरी पंहिंजो पाण सां विढ़ण जी बि आहे, फ़ैसिले करण जी बि आहे, अबहाम मां निकिरण जी बि आहे, मुंझारनि मां निकिरण जी बि आहे, फ़ैसिले करण जी बि आहे, ऐं ॼाणी वाणी जोखम खणण जी बि आहे। ऐं इन्ही मज़ा ई शाह लतीफ़ जो ॿियो एट्रीब्यूट निकिरे थो जो क़ुर्बानी जो तसवर आहे। त शाह लतीफ़ जो कमाल इहो आहे। ऐं ज़ाहिर आहे क़ुर्बानी जे हवाले सां बि जेको हुन वुमेनहुड खे जीअं कंस्ट्रक्ट कयो आहे, त क़ुर्बानी जीअं सुहिणी ॾिए थी, ॼाणी वाणी, इहो ई सबबु आहे। शाह सम्झे थो त जेकॾहिं तव्हांखे इश्क जो को इमाम ॻोल्हणो आहे, का इश्क जी इमाम ॻोल्हणी आहे, त ॿिए पासे न वञो, सुहिणी ॾे वञो, ॿियो तव्हांखे हवालो ज़रूरत ई न आहे। सियारे सहरात में जा घिड़ी वसंदे मींहं, हिकिड़ो त सियारो अथसि, मथां ऊंदाही राति अथसि, मथां मींहुं पियो वसेसि, एॾी सूरत हाल क्रिटिकल ओवर बर्डन थो करे सूरत हाल खे। ऐं आख़िर में चए थो त हलो त पुछूं सुहिणी जाकर ॼाणे नींहुं, जंहिंखे रातो ॾींहुं मेहारी मन में। क़ुर्बानी आहे, स्ट्रगल आहे, अवरचाई आहे। शाह लतीफ़ जी जेका किरदार आहिनि, सुहिणी हुजे, शाह लतीफ़ जो किरदारु ससुई तमामु वॾो किरदारु आहे, ॿिया किरदार आहिनि। जेको वुमेनहुड आहे ओवरऑल आदर्शी इंसान में जेको वॾो पासो हुन पेश कयो आहे, तव्हां ॾिसंदव त शाह लतीफ़ जे शाइरीअ में जेके बि किरदार आहिनि उहे अवरिच आहिनि, अणवरिच आहिनि। कॾहिं बि कंहिं पल कंहिं सिचुएशन जो बहानो ठाहे उहे वेही नथा रहनि, जंहिंखे मां सम्झां थो त जंहिं जहिड़ो तसवर तमामु रेयर दुनिया में मौजूदु हूंदो। त अहिड़ा किरदार जेके, हा, मुतहरिक माण्हू लम्हे में थी सघे थो, कंहिं ख़ासि हाल में थी सघे थो, पर मुस्तक़िल ऐं अणविरचाईअ सां इहो आशिक़ जी बुनियादी वस। ऐं शाह लतीफ़ तव्हां ॾिसो, जे फिज़िकल माना में थी सोणी पंधु करे दरिया में घिड़े थी, त उनखां 100,000 भेरा वधीक उहा पंहिंजे अंदर में पंधु करे थी। जे उहा दरिया जे लहरुनि सां विढ़े थी, त उहा पंहिंजे मुश्किलातुनि सां पंहिंजे अंदर में विढ़े थी, ख़ौफ़ सां विढ़े थी, फ़ैसिलो करे थी। ईअं ससुई आहे, जेतिरो जबल सां विढ़े थी, पंध सां विढ़े थी, नाउमीदी सां विढ़े थी, जेतिरो ॾुखियाइनि सां विढ़े थी, फिज़िकल शयुनि सां विढ़े थी, ओतिरो उहा पंहिंजे अंदर में पंहिंजे ख़ौफ़ सां विढ़े थी, उहा पंहिंजे नाउमीदी सां विढ़े थी। ऐं इहा जेका डायकॉटमी आहे, इहा जेका डायलेक्टिकल क़िस्म जी सूरत हाल आहे, त ख़ारिज ऐं दाख़िल खे एॾे तवाज़ुन सां, एॾी बारीक बीनीअ सां, एॾे जुज़वियात सां, ऐं एॾी नफ़ासत सां, ऐं एॾे दर्द अंगेज़ अंदाज़ सां जेको शाह लतीफ़ महसूस थो करे। ऐं रुॻो ईअं न आहे त फिज़िकल, पर भला जेके सामूंडियुनि ऐं वणजारनि जूं जेके मायूं पिया वेठियूं आहिनि, वणजारे जी माउ वणजारो न पलीअ, आयो ॿारहे माउ पुण थो सफ़र संभरे, हे जेके पोयां इंतज़ार में वेठियूं आहिनि, जेके फिराक में वेठियूं आहिनि, हिजर में वेठियूं आहिनि, उहे फिज़िकली सफ़र त कोन पियूं कनि, पर उन्हनि जे महसूसात जो जेको सफ़र आहे, उहो जेका उणत करे थो शाह लतीफ़, उहो हैरत अंगेज़ आहे। वणजारो उनखे पुॼी सघण जे क़ाबिल ई न आहे, जेतोणीकि वणजारे जूं पंहिंजूं हुस्नाकियूं आहिनि, त खारे खेड़ाऊ मथे मिठे मोटिया, तमामु शाह लतीफ़ हुनखे वॾे मथे पेश कयो आहे। पर जेके वणजारनि जूं ख़ूबियूं आहिनि, उहे वणजारनि जूं ख़ूबियूं उनजे पोयां वेठल मायुनि जे सघ जे साम्हूं, स्ट्रेंथ जे साम्हूं, हुननि जी बहादुरी जे साम्हूं, क़ुर्बानी जे साम्हूं, ऐं पल पल जी महसूसात जे साम्हूं तमामु हेठि आहिनि। त ईअं साॻियो मूं तव्हांखे रामकली ऐं खावड़ी जा मिसाल ॾिना, ऐं बैत तमामु घणा आहिनि। त हर जाइ ते जेका ॾुखी सूरत हाल
यानी हिकिड़ो कमाल हिन में इहो आहे दोस्तो त हीअ जेका शाह लतीफ़ जे रामकली ऐं खावड़ी में घणो सिग्निफाई कयो वियो आहे खावड़ियुनि खे, फ़क़ीरनि खे, सामियुनि खे। उहे त अज़ीम तरीन आहिनि, आदर्शी किरदार आहिनि, शक ई न आहे। पर जेके पोयां वेठियूं आहिनि, जेके चवनि थियूं आऊं न जीअंदी इन रीह, जोगीरा जहान में नूरी ऐं नारी, बरी जिन ॿारी आऊं न जीअंदी उन रीह। सॼे दास्तान में आऊं न जीअंदी उन रीह, इहा जेका कमिटमेंट जेका आहे, कमाल इहो आहे त हीअ जेका हैरत अंगेज़ ॻाल्हि आहे उहा इहा आहे त जेके पोयां वेठियूं आहिनि माण्हुनि खे एॾी मोहबत उन्हनि सां हुअणु खपे जिन जे बारे में उमेद हुजे त इहे मोटी ईंदा। माण्हू खे एॾी मोहबत उन्हनि सां हुअणु खपे जिन जे बारे में पक हुजे त इहे नेठि वरी वापसि वरंदा, या उन्हनि जो इश्क हिननि सां आहे। ख़बर थी पए त रामकली ऐं खावड़ी जे किरदारनि जो इश्क त हुननि मायुनि सां कोन्हे। उहे त कंहिं ॿिए अणॼातल दिशाउनि जा आशिक़ आहिनि। उहे त हिन सॼे काइनात जे अंदरि ट्रांसेंडेंस ते हलिया विया आहिनि। पर हे पोयां जेके वेठियूं आहिनि इहे वरी उन्हनि जूं आशिक़ आहिनि। हीअ हैरत अंगेज़ ॻाल्हि आहे। त इन जो मतिलबु थियो त उहे उन मक़ाम ते पंहिंजे ज़ाती उन हासिलात खां लिबरेट थियल आहिनि। न त माण्हू एॾी इश्क जी दावा, एॾो कमिटमेंट मोहबत जी उन्हनि सां कंदो जिन मां हुननि खे वरण जो आसरो हूंदो, जिन सां हुननि खे ख़बर हूंदी मोटी ईंदा। पर हे जेके पंहिंजे वजूद में फना थी विया आहिनि, हे जेके बुख विदाऊं भोगे जोगी कंदा जुञ, तलब न कनि ताम जी ओतियो पियनि उञ, सामी झागी सुञ वसण खे वेझा थिया, इन्हनि सां मोहबत छो थी करे सघिजे? भला उहे त अज़ीम हुआ, उन्हनि खे त पंहिंजे हिकिड़े तसवर सां इश्क आहे, उहे त निकिरी आहे पंहिंजे वजूद जे फना करे उनखे। हे जेके पोयां वेठियूं आहिनि इहे उन्हनि जे इश्क में वेठियूं आहिनि। इहे त हैरत अंगेज़ ॻाल्हि आहे। त शाह लतीफ़ जी शाइरीअ में जेका मूं ॻाल्हि कई इश्क जी ट्रांसफॉर्मेशन जी, उन में बहादुरी हुजे, बहादुरी फिज़िकल बि, कॉग्निटिव बि, महसूसाती एहसासाती बि, कुर्बानी फिज़िकल बि, एहसासाती बि। ऐं मां सम्झां थो त फिज़िकल कुर्बानी खां हज़ारे भेरा वॾी कुर्बानी दर्जो शाह जे शाइरीअ में हुननि जे उन महसूसात जी कुर्बानी खे आहे, लम्हे लम्हे पल पल जी कुर्बानी खे आहे, जेका टेंजिबल न आहे, नज़र नथी अचे, जेका ख़बर सिर्फ़ु हुनखे पाण खे आहे किरदार के अंदर में। जिदोजहद, अवरचाई, हसासियत। शाह लतीफ़ जो कमाल इहो आहे, जेका मूं ॻाल्हि सवेर कई त शाह लतीफ़ जी शाइरी में रुॻो ई न आहे त तफ़कुर आहे। शाह लतीफ़ हिकिड़ो वॾो आर्टिस्ट आहे ऐं उहो रुॻो चेटक न आहे, उहो रुॻो मुसविर न आहे त रुॻो ख़ारिजी शयुनि खे पेंट करे या सूरत हालनि खे पेंट करे या टेल खे, किसे खे पेंट करे, किरदार खे पेंट करे। शाह लतीफ़ महसूसात खे पेंट करण वारो माण्हू आहे। ऐं रुॻो पेंट करण वारो माण्हू न आहे, उनखे क्रिएट करण वारो माण्हू आहे, उन्हनि खे रीक्रिएट करण वारो माण्हू आहे। त इहा जेका तमामु हिकिड़ी बारीक बिनी सां जुज़वियात में जेका शाह जी शाइरीअ में जेका वुमेनहुड आहे, इहा एॾी महसूसात उहा ॿियनि किरदारनि में थी सघे ई नथी। इन करे शाह लतीफ़ जो जेको तसवर आहे महसूसात जो, उन लाइ हुन चूंड उन वुमेनहुड जी कई आहे, मायुनि जी कई आहे। छाकाणि त उहा जेका हसासियत आहे, उहा जीअं शाह पंहिंजी शाइरी में पेश कई आहे, वॾो मौज़ू आहे तमामु, त उहा हसासियत दरअसल ॿुधाए थी त उहो कीअं ट्रांसफॉर्म थियनि था। वतन दोस्ती जी ॻाल्हि सवेर थी आहे। हाणे ज़ाहिर आहे त 18वीं सदी में को नेशन स्टेट त कोन ई, ऐं 1752 ताईं नेशन स्टेट दुनिया में का बि कोन ई। ऐं उन ज़माने में वतन जो मतिलबु इहो न हो जेको मॉडर्न पॉलिटिकल वतन आहे। त इनखे असां इस्तारे तौरु खणूं, इनखे असां अलामती तौर ते खणूं त मलीर जेको आहे उहो मारू जो वतन आहे। त वतन जो तसवर जेको आहे, ऐं हाणे हिकिड़ो हिन में कमाल ॻाल्हि इहा आहे, जेका मारूई जी ॻाल्हि थो मां करणु चाहियां अगेन वुमेनहुड जे हवाले सां, त जेकॾहिं हिकिड़ा ॿ अलॻि अंसर आहिनि जेके शाह लतीफ़ ऐं शाह जो कमाल हर सुर में ईअं ई आहे। शाह हिन में कमाल कहिड़ो कयो आहे, जे रुॻो वतन वतन करे हा मारवी त बि इन मक़ाम खे न पुॼे हा, ऐं जे रुॻो मारू मारू करे हा त बि इन मक़ाम खे न पुॼे हा। शाह जो कमाल इहो आहे त उहा मारूई हिक ई वक़्तु वतन ऐं मारुनि खे एॾे तख़लीक़ी इम्तिज़ाज सां उनखे गॾाए, उनखे पंहिंजी महसूसात में इंटरनलाइज़ करे अहिड़ी हिकिड़ी तश्कील थी करे तसवर जी ऐं महसूसात जी, जो तव्हां फ़र्क़ु नथा करे सघो त हिते मारूई खे वतन वधीक प्यारो आहे या हिते मारूई खे मारू वधीक प्यारा आहिनि। ऐं हुन वतन ऐं मारुनि जी खे एतिरो सिग्निफाई कयो आहे, इंटरनलाइज़ कयो आहे, जेको हुनजो जेको मङे थो आहे, जेको हुनजो मुड़ुसु थियण वारो आहे या जेको हुनजो महबूब आहे, उन जो बि किरदारु सानवी थियो वञे हिन सॼे सुर में, मारूई में। इहा शाह जो कमाल आहे। त शाह जी शाइरीअ में जेकॾहिं मां जॾहिं बि पढ़ंदो आहियां त रुॻो वतन हुजे हा त पोइ ख़ारिजी शइ हुजे हा, रुॻो मारू हुजनि हा ऐं वतन न हुजे हा। त शाह लतीफ़ जी शाइरीअ में इन सुर में मारूई इन ॿिन्ही, हाणे तव्हां तसवर कयो त 18वीं सदीअ में इहो तसवर कोन हुआ। मारू अवाम माण्हू आम माण्हू
आम माण्हूअ खे पंहिंजो एॾी ओन करणु, इहो अञा इंसानी तारीख़ में इहो फ़िक्र एतिरो डेवलप थियो ई कोन हो। इहो सॼो फ़िक्र पैदावार 19वीं सदी जी आहे। 18वीं सदी जे लतीफ़ साईं जे दौर ताईं दुनिया में अञा इंसानी तफ़कुर ते पुॻो ई न हो। पर शाह जो कमाल ॾिसो त उहो वतन खे बि सिग्निफाए करे ॾेखारे थो मारवी जी ज़बानी, ऐं उहो मारुनि खे, आम माण्हूअ खे, जंहिंमें का बि ख़ासि ॻाल्हि कोन्हे, जेके आम माण्हुनि जे लाइ उनमें कुझु अट्रैक्शन न आहे, पर मारवी खे उन्हनि महलनि खां, माड़ियुनि खां, सॼे जाहो जलाल खां ऐं सॼी उन्हनि लालचुनि खां उहे मथां लॻनि था। त इहा जेका एट्रीब्यूट शाह लतीफ़ वुमेन हिड में क्रिएट कयो आहे। मां आख़िरी ॻाल्हि करे ॻाल्हि खे समाप्त थो कयां त शाह जी जेका माई आहे ऐं शाह जी जेका वुमेन आहे, शाह जी जेका सूरमी आहे, उहा इहो सभु कुझु कीअं थी करे सघे जेसि ताईं उहा ॾाहप जे महराज खे न पुॼंदी। त छा इहो मुमकिन आहे त एतिरा वड़, एतिरा एट्रीब्यूट्स, एतिरा गैर मामूली तसवुर ऐं तफ़कुर ऐं महसूसात, इहे सभु बहादुरियूं, जुरतूं, मुक़ाबला, वजूद जी नए सिर तश्कील, ट्रांसफॉर्मेशन, मां इहा थो ॻाल्हि करणु चाहियां आख़िर में त छा इहो मुमकिन आहे त इहो सभु कुझु शाह जी सूरमी ॾाहप जे महराज खे पुॼण खां सवाइ करे सघे। ऐं इंसानी तारीख़ में घणा मुफ़क्किर आहिनि, घणा शाइर आहिनि जिन मायुनि खे, अधु आबादीअ खे, उन इंसान जे वजूद खे उन पंहिंजे पूरे हस्ती में महसूसु कयो हुजे ऐं क़बूल कयो हुजे ऐं सम्झियो हुजे त उहे बि ॾाहप जे उहे बि न, हिते त बिन आहे, हिते त उहा ई थी पहुचे उन महराज खे। त शाह लतीफ़ जी शाइरीअ में जेका वुमेनहुड आहे, जेका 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 किरदार निगारी ऐं किरदार साज़ी ऐं किरदार जी तख़लीक़ आहे, जेका मायुनि जी, जेका मूं सवेर ॻाल्हि कई, उनजो महराज इहो आहे त मां सम्झां थो त शाह लतीफ़ उनखे नरगो बहादुर थो पेश करे, नरगो उनखे आशिक़ करे पेश थो करे, नरगो उन में कमिटमेंट थो विझे, नरगो उन में अवरचाई थो विझे, नरगो उन में बेख़ौफ़ी थो विझे, नरगो उन में फ़ैसिले करण जी कुवत थो विझे, नरगो उन में पंहिंजे वजूद खे फ़ना करे नओं वजूद तख़लीक़ करण जी ज़रूरत थो ॾिए। पर इहो सभु कुझु शाह उन किरदार में तॾहिं थो क्रिएट करे सघे जॾहिं उहे किरदार इदराक ऐं ॾाहप जे वॾे मथां मक़ाम ते पुॼनि था। ऐं इहा ई जेका शाह जी कमाल आहे, त शाह साईं जी शाइरीअ में ज़ाहिरात ॾाहप ई ॾाहप आहे। त मां इहा थो ॻाल्हि चवणु चाहियां त इंसानी तारीख़ में 18वीं सदी ताईं मूंखे त कोन सुझनि अहिड़ा मुफ़क्किर, अहिड़ा शाइर, अहिड़ा फ़लसफ़ी जिन वुमेनहुड खे ॾाहप जे इन महराज ऐं मर्तबे ते पुॼायो हुजे। छाकाणि त ॾाहप खां सवाइ इहो सभु कुझु करणु मुमकिन न आहे। हाणे तव्हां चई सघो था त इहो सभु त चरियाई कंदी आहे, ॾाहप थोरी कराईंदी आहे। इहो माण्हू सवाल करे सघे थो। मां सम्झां थो इहो सवाल जॾहिं बि थींदो आहे, इनखे मां हमेशह सतही सवाल करे ॾिठो आहे। चरियाई ॾाहप जी हाईएस्ट लेवल आहे। चरियाई हीअ न जेका आम ज़माने वारी, जेका वॾनि माण्हू नसीब हूंदी आहे, उहा चरियाई माण्हुनि जे वजूद में ईंदी तॾहिं आहे जॾहिं उहे पंहिंजे ॾाहप जे महराज खे पुॼंदा आहिनि। इन करे इहा उहा सतह आहे जिते ॾाहप खे चरियाईअ खां धार नथो करे सघिजे ऐं चरियाईअ खे ॾाहप खां धार नथो करे सघिजे। ऐं इहो ई सबबु आहे जो शाह लतीफ़ पंहिंजी शाइरीअ में जेके बि हाईएस्ट इंसानी एट्रीब्यूट्स आहिनि, गुण आहिनि, वड़ आहिनि ऐं ख़ूबियूं आहिनि, ऐं जेके मौजूदु आहिनि उहे बि ऐं जेके मौजूदु न आहिनि ऐं शाह क्रिएट थो करे ॾेखारे, उहे सभई हुन वुमेनहुड में विधा आहिनि। ऐं मां सम्झां थो त सिंध इहा लीड खणी सघे थी दुनिया जी तारीख़ में। त ॿियनि हवालनि सां दुनिया वटि ॿियूं शयूं असांखां मथे हूंदियूं, यकीनन आहिनि, असांखे को हरूभरू फ़ख़्रु न आहे, असां हिकिड़ो कमज़ोर समाज आहियूं, पसमानदा समाज आहियूं। पर इहा दावा करे सघूं था त इंसानी तारीख़ में 18वीं सदी में हिन माण्हूअ ताईं ज़ाहिर आहे पोइ त इंसानी तफ़कुर अॻिते वधी वियो आहे, पर हिन शख़्स, हिन अज़ीम मुफ़क्किर ऐं अज़ीम तख़लीकार जे ज़माने ताईं इंसानी तारीख़ जे तसवुर ऐं तफ़कुर वुमेनहुड जो अहिड़ो तसवुर क्रिएट न कयो हो जेको शाह लतीफ़ पंहिंजे सूरमिन जे सूरत में असांखे करे ॾिनो आहे। ऐं असां ज़ाहिर आहे त जे मासो मिड़ई माल त पूॼा पुर थिए, जे असां हुन जे इन सॼे तफ़कुर मां ऐं हिन जे शाइरी ॾाहप जे काइनात मां उहो ज़रूरु खणी सघूं त असांजूं हयातियूं तब्दील थी वेंदियूं, समाज तब्दील थी वेंदा। ऐं इहो ई सबबु आहे असां चऊं था, असां सम्झूं था त शाह रुॻो सिंध जो न आहे, शाह सॼे आलम जो आहे, शाह सॼे आलम जो सूंह आहे। ऐं ही इंसानी समाज दुनिया में जॾहिं पंहिंजूं सभु जेके महरूमियूं ऐं जहालतूं
ऐं ग़ुलामियूं टोड़े हिकिड़ो नओं समाज ठहंदो त मूंखे पक आहे त उन जे तश्कील में शाह जो फ़िक्र ज़रूरु शामिल हूंदो। तव्हांजी वॾी महिरबानी। वॾी वॾी महिरबानी अदा जामी चांडियो साहब। दिल थो चवे त तव्हांखे ॿुधंदा रहूं ऐं इंशाल्लाह तव्हां सां गॾु वरी हिकिड़ो सेशन कंदासीं। वक़्त जी खोट है हींअर। वॾी वॾी महिरबानी। असांजे नेक्स्ट जो असांजी स्पीकर आहे हुनखे इनवाइट करण खां पहिरियों हुनखे इनवाइट करण खां पहिरियों असां वेंदासीं डायरेक्टली हिन वक़्तु भिक्षा ते शाह जे रागी फ़क़ीरनि ॾांहुं ऐं शाह जा रागी फ़क़ीर हींअर असांजे लाइ हिकिड़ो लाइव परफॉर्मेंस ॾींदा। तव्हां सभिनीनि खां असां इहा रिक्वेस्ट आहे त प्लीज़ पंहिंजे पाण खे म्यूट रखो ताकी असां सुठे तरीक़े सां रागी फ़क़ीरनि जे हिन राग खे ॿुधी सघूं, सम्झी सघूं। ठीक है। वालेकुम अस्सलाम। जी मुझे नालो गुलाम सकीना है एंड मुझे भरसा मुझी सिस्टर साबरा जुनेजो एंड यास्मीन मला। असी तवा के सुरदेसी जी वाइदा बुधायूं जेंजा बोल आहिन दागन डेरन सा करन किचन सा मता का भुली लऊं लाए जेका होयन मन में वेड़ा पेंजी पुजाए छत्र दे चित में वेड़ा होत छिपाए आऊं सुती हूं हलिया वेड़ा कर लकाए। सुरदेसी दी वाय असी ताके रेडी जे अंदाज में बुधाईंदासी।
तमाम घणो सुठो माशाल्लाह अंग्रेजीअ में हिकिड़ो लफ़्ज़ आहे mesmerizing वॾी महिरबानी सकीना गुलाम साबरा तमाम जो असांजे वटि शाह जा रागी हिन वक़्तु मौजूदु आहिनि वॾी वॾी महिरबानी ऐं हाणे हलूं था असां पंहिंजे नेक्स्ट स्पीकर जी तरफ़ जंहिंजो इंट्रोडक्शन मां सिंधीअ में ॾेई चुकी आहियां पर छो त उहा मुंहिंजी हिकिड़ी इलाही सुठी दोस्त आहे ऐं नॉट ओनली त हू मुंहिंजी हिकिड़ी सुठी दोस्त आहे पुराणी दोस्त आहे पर शी truly deserves to be introduced in a befitting manner. Dr. Seher Gul Bhatti is currently working as a gender advisor, Sindh, for the International Trade Center. She has about 20 years long experience of working as a development practitioner, relief aid worker, and research and developmental consultant. She's a twice master's in philosophy from Pakistan and anthropology of development from UK. Her academic and professional pursuits encompass a wide range of areas, including political philosophy, anthropology, gender, political feminism, Islam, radical religious politics in South Asia, and national questions in post-colonial societies. She has experience of working as an organizational head, gender expert, and an evaluator with reputed national and international relief organizations. She is an orator and a public speaker, delivers lectures on social, political issues and literature. She has authored a novel on Buddhism and love, and currently finalizing her 4 books on essays on socio-political issues. She knows 6 Eastern languages, including Arabic and Persian. Dr. Seher Gul Bhatti. Hi, Iram. Am I audible? बिल्कुल आयो तव्हां ऑडिबल ऐं असां चङी तरीक़े सां तव्हांखे ॿुधी सघूं था Thank you very much. Happy Sindhi Culture Day, G. Latif, GSN. I especially thank Sana representatives for inviting me to speak on this special day that we Sindhis observe in Sindh and globally. Today I would speak, we are running short of time and I'll try to be brief and I just speak on one of the source of Bhitai today, but before that I would, say a few things to set the grounds, what exactly I want to say. First of all, I would say that almost the entire content or exegesis and thought of Bhitai's poetry is sung in the feminine spirit. It's not the masculine spirit. I say most of them. So there is a woman who narrates her version of thoughts on almost every subject. And the interesting part of the story is that why a man like Shah Latif Bhitai would like to see the world through the feminine lens, especially that the woman has ideal personality traits. Whatever the woman he's portraying, that woman has ideal personality traits. She has ideal characteristics, and those characteristics are not commonly seen or observed. So, as I understand that writers do that, both men and women writers, they try to speak on behalf of another gender, opposite gender. They portray the complete outlook of their opposite gender. Kundera does that nicely. Gasha Marquez has done this, Garda does this. And I'm really surprised when I realized that in my debut novel, I have also done that. Main character of my novel is the woman, but she's not the main narrator. And she's portrayed by the main protagonist and a few other. So I realized what I wanted to show. So I'm trying to understand Bhitai, what exactly I wanted to say when I try to make a sketch of a woman through the lens of man. So maybe I wanted to make a sketch of a man that lives in my idealism. Maybe it does not exist in real. So it's an interesting creative journey a writer, a poet can sets on when the writer creates his or her fantasy through words. So similarly, in my opinion, Bhitai is Shah Jurisalo is the idealism of Bhitai, first of all, which is primarily the portrayal of woman in ishq. She's an ishq of both humanly and intellectual beings. So in all his surahs, many of which are entitled with women's names, so those are the stories of women narrated by women. But those surahs which ostensibly appear to be the stories of men, most of those too are primarily and heavily narrated by women or feminine spirit. So I can say that Bhitai's poetry is a storytelling by women on a wide range of subjects. For example, in Samundri,
They talk on the sea voyagers. Their newlywed husbands are setting on a long journey, but their focus is vast. They miss them. The newly wedded husbands are leaving them, and they are going on underwater expeditions, which are tough and very dangerous expeditions. But they are not telling that they are leaving them behind, but they are telling something else as well. That they are telling that these are the men who dive down in the depth of the sea in the quest of pearls, to obtain those invaluable pearls and diamonds, or whatever the wealth is, and placed in the bottom of the sea. In Sur Sarang, the women talk about the women talk about the entire biosphere, which is under drought, and they yearn for the rain, and they yearn for the rain that soaks the soil. They yearn for the rain that soaks the trees. They yearn for the land that's soaks or moist human hearts. So the rain and love both are yearned by the feminine spirit. To rain and love, in Sindhi, in rhyme, we say meeh and neeh. So that is also sung by women. The story of Sohni and Sasui is a story of struggle. It's not just pursuit of mehar and punnu. It's something else as well. This is what I want to say, that Bhitai creates a kind of character of a woman that is very rare, and that is rare. I mean, I haven't seen it, as Jami said. I also haven't seen those characters in my life. So Sohni and Sasui, they are pursuing their beloved, but it's a struggle of their passion, is a struggle of their unremitting pursuits towards a target and objective, keeping in hand their own values they adhere to when they are in love. Marvi's patriotism, almost all of the speakers gave example of. Since decades, Marvi is looked as a patriotic being, and Marvi's another characteristic which is looked away, is of her having agency. She tries to establish her agency, her empowerment over her body and over her love. That, of course, he's king, and he's the most desired person, and might be in the world around Marvi, but she has her agency. She's empowered to say no to him. So that is that no of a woman, of a modern woman in 21st century. We talk about that, and we don't see Marvi in that lens. So now coming to this is another topic. I'm not going into the detail. I would come to the main topic, which is Ramkali. With similar understanding that there are women, or there is a woman who remembers or pays tribute or homage to the ascetic saints, or yogis, or sannyasis, or a brahmachari who had sojourned somewhere. She was in their company. The entire sur is her narration, that what she felt when she heard them speak. How was she impressed when she saw them actually speak intellectually? And how was she mesmerized by their carefree demeanor, and by their knowledge that they demonstrated in their words, by their ascetic ventures of silence they observe in the practices like Buddhism and Hinduism yogis do, we call vipassana. And then she sees how she's amazed by the cognitive and physical experiences of the yogis. So when she defines her characteristics, she sounds much, much more than merely a passionate lover, or much more than a woman who is an avid admirer of a man who was with her for some time and then went on a long journey, most probably forever. And it is not limited to the romantic emotion only. It's the broader in horizon, and it's the broader in perspective as a lover. So the attributes of the lover she portrays are about their wisdom and depth of their wisdom and pursuit, their journey, and what are their values they adhere to. She says, Nuri Ainari, Jogira Jahaname, Bari Janmari, Aun Jianari. So what she recalls in their wisdom, which they gain by fire, by the light of enlightenment, which give them a glow. So there is a fire that doesn't annihilate, that gives light, that illuminates. Instead of annihilating them, it illuminates them. And it all is about radiation on their faces, and the glow of the light on the of wisdom, and what they kindled somewhere in the unknown lands. As Kalandar Lal Shahbaz says, as ishq ke dost har saat darun mi raksam. Plant the deep love of my beloved, I dance in the fire
burning inside me. Bitai says, Golyan, Aingundhyan, Vaya Viragi Nikri, Subataja Sandhyana, Auna Jayandi Unari. Now see, she's in search of them. Sohbat in Persian is company, is interaction. Sohbat might have different meanings in our language, but in Sohbat mi kunam means harf mi zanam, or I talk to you. So Sohbat is an interaction. She says, Golyan, Aingundhyan, Vaya Viragi Nikri, Subataja Sandhyana, Auna Jayandi Unari. So she remembers the interaction or communication with them. And what was the content of the communication? But she says, Kadama kaprinja, lagame lahut, janinsi yakut, auna jayandi unari. The ascetics have left. I search for them to rejoin them. I miss their association. So, I mean, and then ahead he says, Subh singniu khani vaya vajaye veer. Subh singniu khani vaya vajaye veer. Dorya lahatin beragin bahir. Jinji asan manjambir. Now, this kind of concept of ambir or amber or bush, it is used in Persian tradition as well. That those people who are ascetic, those people who go on such journeys, those people who are yogis, they carry abir or ambar or mushk. So they have left in the morning along with the conch-shells. She says, despite my search, I cannot find them. When she remembers them, she remembers the fragrance. The asan, she goes to the asan where they were sitting. She finds that fragrance of amber. So in Masnavi Rumi, also there is a kind of such expression in Tabiban ra bijon bande shavid, tabbimushk wa amber ogande shavid. It says that submit before those tabib, those doctors, those healers, you submit before them so that they fill in you with amber and mushk. I would like to quote example relating to this khushbu, this expression of amber or this expression of fragrance. I will quote examples from Sadi Shirazi. It's a very beautiful poem. Sadi says, Gile khushbu dar hamam ruze, rasid az daste mehboobe bidastam. Gile khushbuए dar hamam ruze rasid az dast mehboobe bidastam bidu guftam ke mushkiya abiri ke az buए dilavize to mastam. And it says that one day a fragrant clay I got on my hands from the hands of the beloved at the hammam. I touched hand of the beloved and I got that clay, that mitti at the hammam. And I asked that clay, are you mushk or abir, kinds of scents that your beautiful fragrance enchants me? And it responded, what the clay responds? The clay responds, Bigufto, man gili no cheese budam, walekin muddate bagul nishastam. The clay responded, I'm the worthless clay, but I had my abode for ages with the flowers. Jamale ham nashin asar, the Jamale ham nashin darman asar kard, wagarne man hamo khakam ke hastam. So it says that I was a worthless clay, but for the ages I lived with the flowers. It is the beauty of the flowers which gave me fragrance. Otherwise, I was the worthless clay. So these are the kind of expressions which we find in both Persian and Sindhi tradition. When she talks about the woman character of Sur Ramkali, so as I said that the entire character is narrated, the entire Sur is narrated by women characters. She says, Nanga Nani Halya Chelha Chelabadhan. Uje hut halan aun jayandi unari. Nanga Nani Halya Kinar Dhare Kand Purya Purab Samha Raval Thyarand Hije Hua Hunahand aun jayandi unari. So now she thinks about those poor naked yogis. They left for Hinglaj to Nani Devi. They were just here. She recalls them, she misses them, and then left for that place she says she cannot live without them. So when she talks about them, she highlights their values. She recalls their absence when she recalls their values. She says, Kalho ko kadevayo sando jogin josh, pasite patake hadun rayo hosh, asana me afsos, auna jayandi unari. Naki khanan panasi, naku sanan pan, ehdo jan onyan. Auna jayandi unari. Panai vetha panasi parame paryanin, uje halan sandhu, galyun galhain, vanjan ke vinyain, auna jayandi unari. Panai vetha panasi parame paryanin, sami safar halya, asano jain, ruksat roarin, auna jayandi unari. So she finds their absence.
haunts them. Their absence dumps her into melancholy. But soon after that, she recalls. What she recalls their characteristics. What she recalls their attributes. She says she cannot live without those who shun away their worldly goods. They have become devoid of ego. They are in solitude. They are quiet. They're devoid of their conceit. Now their attributes echo because they are rare traits. These are nomads, always in journey, but not sure of the terminus. They don't know what is the destination. She melts in, and as if iron melts in the fire. And she says, "Medio bhaan bharyun kayo jogi jalain, sami singnin si khudiya ke khain, puje tar tagain aun jiyandi unari." Veragin varan disan ghano duhalo. Hik bolan bodan si be sada fanin fan ki ghurjan kan aun jiyandi unari. Babu bekhari thya bani chadyaun bhaan. Nisorei nihanjo nangan vand nidhan sarkhand jini saan aun jiyandi unari. So, apparently they were big yogis. They were big shots in jog. They were babus. They are called babus, not simple yogis. But now they're nomads in disguise, moving from one place to another, as if they believe in no permanent stay. Each place for them is like a caravanserai, where they hoist their camps for temporary time, lit in the fire and inner light, and they have dropped their ego. That's very important. You have to drop your ego. As they did drop libas, as they did drop their luxury, similarly, they did drop their ego. So their traits are rare, not seen before. In the trance of silence, of self-annihilation, what they do not speak requires special hearing power to listen to them, because they're quiet. Now, how would you understand their quietness? But they carry the fragrance of sarkhand, which is sandalwood. And then she says, I cannot live without them. So now, I would conclude my talk and say that she, Surramkali, is sung in feminine spirit. A woman misses the company of the yogis. They are not apparently, ostensibly, as we know, the lovers or beloved. They are yogis. She misses their interaction. And in their company, which was very brief, condensed, as if she got the whole kull into the juz time when she was in their company. So that is enough to keep her heart warm. And I would end today's talk connecting this state of mind that she is in with Qudsi Mashhadi's poetry, in which Qudsi says, Ham chu khurshid be alam nazari mora bas, like the glance of the sun on the world is enough for us. Ham chu khurshid be alam nazari mora bas, nafase garm dile pur sharari mora bas. A warm being, first of all, she says that like the glance of the sun on the world is enough for us. A warm being and a heart at fire is enough for us. همچو خورشید به عالم نظری ما را بس، نفس گرم و دل پر شرری ما را بس، خنده در گلچن گیتی به گل ارزانی باد، همچو شبنم به جهان چشم تری ما را بس. She says that in the garden of life, the joy of flowers should be abundant. In this world, a wet eye is enough for us. We don't have garden, we don't have flowers, but we want a wet eye or a chashmetar. Garch donam Gach donam ke muyasar na shavad rooze visal dar shab hijr umeed sahari mara bas. I know the day of meeting with the beloved, in the night of separation, a hope of dawn is enough for us. Thank you very much. वॾी महिरबानी सहर तव्हांजी दिलि पियो चवे त तव्हांखे ॿुधंदा रहूं टाइम जी शॉर्टेज आहे इंशाल्लाह तव्हां सां वरी हिकु दफ़ा वरी वेहंदासीं ऐं तव्हां सां ॻाल्हाईंदासीं ऐं वधीक तव्हां खां ॿुधंदासीं सिंधी बि ऐं पर्शियन बि वॾी महिरबानी हाणे हिकु अहिड़ो शख़्स जंहिंखे नंढे हूंदे खां ई शाह लतीफ़ जी शाइरीअ जी सुती पयल आहे जंहिं सिंधी समाज ऐं दुनिया जे समाजनि खे गहराईअ सां पढ़ियो आहे जामी चांडियो साहब खे शाह जे वॾे शाइर रसूल बख्श फलेजो जी सोहबत मिली त डॉक्टर हफ़ीज़ कुरैशीअ खे शाह साईंअ जे शाइर साईं GM सैयद जी सोहबत नसीब थी डॉक्टर अब्दुल हफ़ीज़ कुरैशी कराची सिंध में पैदा थियो हुन मास कम्युनिकेशन पॉलिटिकल साइंस ऐं सिंधीअ में 2 मास्टर्स डिग्रियूं हासिल कयूं हुन सिंध यूनिवर्सिटीअ मां शाह लतीफ़ जी शाइरीअ जो समाजी ऐं तज्ज़ियाती मुताइलो ते PhD कई
हू प्रोफेशनल तौर हिकु आर्किटेक्चर इंजीनियर आहे ऐं संदसि रिटायरमेंट ताईं सिंध यूनिवर्सिटी ॼामशोरो में जोग्राफी डिपार्टमेंट में कमु कंदो रहियो। सियासी तालीम साईं GM सैयद ऐं प्रोफेसर सैयद ज़फर हसन खां हासिल कयईं। 1990 में हुन पंहिंजी भेण फहमीदा कुरैशिया सां गॾु हैदराबाद जे उन्हनि सिंधियुनि माण्हुनि लाइ कासमाबाद में सहरिश नगर कायम कयो। वो भी आ सकता है क्योंकि नहीं वो जो है ना शाह लतीफ के गाने संदसि PhD जी थीसिस तमामु घणी ॼाण ऐं इल्म सां भरपूर आहे ऐं इशात हेठि आहे। डॉक्टर हफ़ीज़ कुरैशी शाह लतीफ़ जी शाइरीअ ते तमामु घणी दस्तरस रखे थो। अचो खांसि संदसि वीचार ॿुधूं। जीअं जीअं तपे ॾींहं तीअं तीअं ताणे पंध में को आगाह जो नींहं ॿांभण बरोचन से। अदा अब्दुल हफ़ीज़ कुरैशी साहब। जी शाह लतीफ जी बोली आवाज अचे पियो? अदा बिल्कुलु अचे पियो। हाँ जी शाह लतीफ जी बोली जी लतीफ जी तव्हांजी पिक्चर नथी अचे पई। तव्हांजो आवाज़ बिल्कुलु असां ताईं अचे पियो पर तव्हांजी तस्वीर असां ताईं कोन पई अचे। हाणे हथ वधण ख़राब न थी वञे। चलो ठीकु आहे, तव्हां बिल्कुलु बिस्मिल्लाह कयो। मां लतीफ़ जे बैत खां पहिरीं त साना वारनि जो डॉक्टर ख़ालिद चना साहब जो अदी इरम कलबाणी जो ऐं ॿियनि समूरनि साथियुनि जो जा लख थोरा, ख़ासि तौर ते जंहिंखे मां डॉक्टर फहमीदा हुसैन खे पंहिंजो उस्ताद सम्झंदो आहियां ऐं कुझु वक़्तु मूं उन्हनि सां गॾु सिंधी लैंग्वेज अथॉरिटी में कमु कयो। उन्हनि खे आउं सलाम ॾियां थो। हिकिड़ो लतीफ़ जो रवायती बैत आहे जेको लाड़ में घणो पढ़ियो वेंदो आहे त लख सलामनि सॼणनि खे लख सलाम हुजनि। लख सलामनि सॼणे नील सलामनि लोड़ 100 लख 1 करोड़ 100 करोड़ 1 अरब 100 अरब 1 खरब 100 खरब 1 पदम 100 पदम 1 नील। धरती खे एॾा सलामनि। लोए माना धरती अला ईअं महोए जो आऊं मरां बंद में जुसो ज़ंजीरुनि में रातो ॾींहं रोए पहिरीं वञा लोए पहिरीं पंहिंजे वतन वञा पोइ मर पुॼंदमि ॾींहड़ा। त तव्हां सभिनी खे मूं लतीफ़ जे रवायती बैत में जेको आहे सो सलाम कयो। हाणे मां इन ॻाल्हि ते अचां थो त लतीफ़ साईं जी शाइरी में वरी हिकु भेरो पुछंदुसि आवाज़ अचे पियो? हेलो बिल्कुलु अचे पियो। तव्हां बेफ़िक्र थियो, अचे पियो। हाँ, लतीफ़ जी शाइरी में औरताना किरदार केतिरा आहिनि उन जो रुगो हिकिड़ो मिसाल ॾियां। मूं अल्लामा काज़ी जे सुर ससी जे दास्तान जा पंजनि सुरनि जा बैत मूं ॻणप में आंदा त 25% शाइरी रुगो ससी जी आहे। रुञनि में रड़ थी कर सारंगीअ जो साज़ ई इश्क जो आवाज़ माण्हू लेखन मुंद ते। रुञनि में रड़ थी कर कोयल जी कूक वलवलो ऐं वूक ई त आहे इश्क जो। शाह लतीफ़ जे ॿिया सुर जे मिलाईंदा त उहा केतिरी शाइरी थी वेंदी उन जो हिसाब तव्हां पाण करियो। बुनियादी ॻाल्हि जेका तव्हांखे ॿुधाइण चाहियां थो, इंडस सिविलाइज़ेशन माइतो निज़ाम हो, मैटरनल सोसाइटी हुई। उन जो रुगो हिकिड़ो हवालो ॾींदुसि। जॾहिं आर्या आया त उभरंदो दरिया सरस्वती वारी तहज़ीब ख़त्म थी चुकी हुई। सिंधु नदी ते के बाग शायदि अञा वसियल हुआ जो हुननि हलां कई। हिते जहिड़ा जटा थिया पंजाब खां वठी यको इहो सॼो जेको आहे सो इंडस सिविलाइज़ेशन जो सेंट्रल प्रोविंस आहे, पंजाब ऐं सिंध। हिन ॿिया प्रोविंस जेको आहे उन्हनि जो बि ज़िक्र आहे किताबनि में। इहो पंहिंजो मौज़ू न आहे। त उन ज़माने में वाला जे वथाणनि ते उलहंदे पासे जबलनि में ढगियुनि जे रंभनि जे आवाज़ ते आर्यन हमिलो करे
हला कई ऐं सॼो रासा नदी रावी हुजे त उन्हनि जे कढ जेका औरत लॻी सा समारा हुई। मूंखे विसण में अचे थो या संबारा जेका आहे इहो इहा ई समारा आहे। वॾा कशाला करे त वेदन में हुन सां गॾु हिकिड़ो मर्द बि आहे, ॿिया बि माण्हू हूंदा। बिरबू बिरबू खां सम्झा तो भू परियो हो, धरती जो चङो मुड़सो। समारा जॾहिं उते पहुचे थी त आर्या हुनखे चवनि था त समारा तोखे कहिड़ो खप पइजी वियो जो तूं एॾा कशाला करे ते पहुती आहीं, तूं न्याणी आहीं, तूं जेको घुरंदे असां सभु कुझु तोखे मोटाए ॾींदासीं। थोरनि लफ़्ज़नि में आर्यन में बि के नियम हुआ, के उसूल हुआ, का अखलाकियात हुई। ऐं हू कामयाब सफ़ीर तौर ते वापसि अचे थी। शाह लतीफ़ जी शाइरी में जेको औरताणो किरदारनि जो जेको वर्जा हो उहो असांजे माइते निज़ाम जो वर्जा आहे। आउं कराची में ॼाओ आहियां, अॼु बि कॾहिं वेंदो आहियां मोहणनि जी बस्ती में त कंहिंजो पुछंदो आहियां त हू न सुञाणे सघंदा आहिनि। विकियो हिते, विकियो मुंहिंजो दोस्त रहंदो, विकियो कहिड़ो, पोड़ियूं हिक ॿिए खां पुछंदियूं, पोइ चवंदियूं अच्छा अच्छा एमड़ा जो पुटु। अञा ताईं साहेली इलाइक़नि में इएं जेको आहे माउ जे पोयां ॿार सॾिबा आहिनि, छो त माण्हू वॾे सफ़र ते हली वेंदा, सालनि जा साल हली वेंदा हुआ त पोइ मोटंदा बि ओड़े हिसाब सां। त सिंध मैटरनल सोसाइटी हुई। लतीफ़ साईं जी शाइरी में जेको समाज लतीफ़ साईं खे जेम्स सैद जेको लिखियो त मूंखां हिकु भेरो डॉक्टर अली नवाज़ साईं जेम्स सैद जो पर्सनल डॉक्टर बि हो ऐं सरकारी डॉक्टर बि हो, सन में हुन पुछियो त हिन किताब जो मूंखे तत ॿुधाए। मुंहिंजो इन जो मतिलबु आहे त शाह लतीफ़ सिंध जो वॾो समाजी साइंसदान हो। उन समाजी साइंसदान ज़रूरी सम्झियो इहे समूरा किरदार जेके आहिनि, जेके कहाणियुनि जी सूरत में अॻु ई मौजूदु हुआ लतीफ़ साईं खां पहिरीं लोक अदब में, उन्हनि सभिनी खे जेको आहे सो लतीफ़ साईं पंहिंजे रंग में, पंहिंजे फ़िकर सां, नवाण सां उनमें इंड लठी रंग भरे करे जेको आहे सो पेश कयो। लतीफ़ साईं जो हिकिड़ो किरदार, लतीफ़ साईं सभु किरदार उनखे ॾाढा प्यारा आहिनि। हू पंहिंजे किरदारनि सां एॾी मोहबत रखे थो जंहिंजो को अंदाज़ो ई न आहे, बल्कि हू सिंध जे माण्हुनि सां जेका मोहबत रखे थो ऐं जेको पंहिंजे बारे में जेका राय रखे थो त ककर कोट बुर्ज पिरी, ककरनि जा कोट हुजनि, सॼण बुर्ज वांगुरु हुजनि, आसमान जे सितारनि वांगुरु हुजनि। बुर्ज ककर कोट बुर्ज पिरी जित सॼण सुरहियूं कनि, मुंदाए ते मींहं जूं झुलूं थियूं झुलनि, आऊं पिण मथां तन, आऊं पिण मथां तन, शल इंड लठ थी उभरां। अधीरम आवाज़ अचे पियो? अधीरम बिल्कुलु अचे पियो, बिल्कुलु अचे पियो। हा, आऊं पिण मथां तन, शल इंड लठ थी उभरां। मारवी उमरकोट जे कैद में आहे त उते हिकिड़े ॾींहुं मथे चढ़ी, कैद खाने जे मथे चढ़ी करे हू पंहिंजे मुल्क ॾांहुं ॾिसे थी त ॿिनि शयुनि जी जो ज़िक्र करे थी हिफ़ाज़त जो। हिकु पाणी, पाणी ज़िंदगी जो ज़ियापो आहे, पाणी इख़लाक़ी क़दर आहिनि। सिंधी में चवंदा आहिनि मूं हिन जो पाणी कच्छे छॾियो। अदा हिन ॻाल्हि खे पाणी ॾिजांइ, जीअं वणनि खे पाणी पारजांइ, पंहिंजो वाइदो जो मफ़हूम आहे। ॿियो ॿोली जो मफ़हूम आहे, ॿोली तूं रस्मूं। मां जोग्राफी में हिकिड़े किताब में पढ़ियो त ॿोली अकेली क़ौमी सुञाणप ऐं गॾियल क़ौमी सोच आहे। आउं ॻाल्हायां पोइ जेके ॿुधनि पिया सम्झनि पिया, छो त असां पंहिंजी हिकिड़ी ॿोली जेका असांजी गॾियल सोच आहे, असांजी गॾियल ॾाहप आहे, उन ऐं गॾियल मुफ़क्किर जेको असांजो वॾो लतीफ़ जे हवाले सां पियो ॻाल्हायां।
मथे चढ़ी माड़ीअ आऊं हॾ लॼाणी, मथे चढ़ी माड़ीअ आऊं हॾ लॼाणी, हथां मूं न हारजे पायर जो पाणी, ॿोली बाबाणी वठी शाल वेड़ वञा। आऊं मथे कोट ते चढ़ी मर तमाम शर्मसार थियसि, मुंहिंजे हथां पंहिंजे समाज जा इख़लाक़ी क़दर जेके आहिनि से न ख़तम थियनि, ऐं आऊं पंहिंजी ॿोली, पंहिंजा ॿोल, पंहिंजा वचन, पंहिंजी सकाफ़त संभारे करे जेको आहे सो पंहिंजे वतन शल वापसि वञा। ऐं मारी जा उहे ख़्वाब जेके आहिनि मुसलसल जेके आहिनि से रहनि था। सुते लधम सपनो खथीअ में ख़ाशो, वुठा मींहं मलीर ते थियो तड़ तड़ तमाशो, चोरियां जा पासो तो जुसो ज़ंजीरनि में। तो उहे साॻिया क़ैद आहिनि। ख़्वाब लहां थी सुमरा बाणनि वटि आहियां, आज़ादी जा ख़्वाब पई ॾिसे। इन ते एतिरा बैतन लतीफ़ जा त मतिलब त ख़्वाब ॾिसंदा रहो अजाइब जा, पंहिंजी समाजी बंधणनि जे ख़तम थियण जा, सियासी बंधणनि जे ख़तम थियण जा ख़्वाब ॾिसंदा रहो। ख़्वाब लहां थी सुमरा बाणनि वटि मलीर जी विरायां, फेरियो फर भायां। मारी ख़्वाब ॾिसे थी, तमाम घणा ख़्वाब ॾिसे थी, ऐं हुनजी हर वक़्तु जेकी आहे ऐं हुनजो अज़म इरादो अॼु जा या 19वीं सदी जे जेके क़ौमी आजबे लाइ विढ़ंदड़ माण्हू हुआ उन्हनि जहिड़ा आहिनि अज़म इरादा। जे लिंगे लूण लाइए चीरे चीरे चम, जे लिंगे लूण लाइए चीरे चीरे चम, मूं कुर अॻे न कयो, कुर माना कुड़म कबीले मां, मुंहिंजी क़ौम मां मूं कुर अॻे न कयो अहिड़ो कोझो कम, जां जां दावा दम तां तां पिर्त पवारनि सी। M.H. पंवर लिखियो आहे, जॾहिं इंडस सिविलाइज़ेशन के सिंधु सभ्यता के ज़वाल आयो तो उन्हनि जे माण्हुनि वञी माल धारियो। थोरनि लफ़्ज़नि में चई सघिजे थो त मारी वटि जेके गुण हुआ, जेके ख़ूबियूं हुयूं, जेका इख़लाक़ियात हुई, लतीफ़ साईं जिन सॼे सुर में जेका इख़लाक़ियात हुई, उन ई असांजे क़दीम सभ्यताई विरसो हो जंहिंखे हुन संभालियो, हुनखे संभालियो ऐं बार बार उनजो वचन कंदी रही त मां पंहिंजी सील ऐं सत न विञाईंदुसि। सतीअ ॻाल्हि हुई सरतियन सिंजण छॾियो, मारवड़ी महलनि में अॻे कान हुई, उमर आऊं न मुई इन उभालिया अॻे, अहिड़े इल्ज़ाम खां अॻाऊं न मुइसि। हिकिड़ी ॻाल्हि ॾिए थो पंहिंजे नमूने सां, नस्ल बि ॿुधाए थो, गुण बि ॿुधाए। अदा हफ़ीज़, तव्हांजो आवाज़ कोन पियो अचे। मुझे ख्याल आहे अदा हफ़ीज़ हिन वक़्तु डिस्कनेक्ट थी विया आहिनि या पोइ हुनजो इंटरनेट, छो त राति थी वई आहे, हिन वक़्तु 10:15 थी विया आहिनि पाकिस्तान में, ऐं हिन वक़्तु पाकिस्तान में इंटरनेट थोरो स्लो थी वेंदो आहे। असां थोरो वक़्तु वेट कयूं था। जी
उठे थी वराण, वसकारे जी वराण थी है, वसकारे जी मुंद आई है, उठे थी वराण, कीअं वाधायूं आयूं, ख़ुशी जी ख़बर आई है, लथी लोईड़ारनि तां मिड़नि मुंहं काण, लोई वारनि तां जेको आहे सो इहा काण लधी त हिननि जी भॼी वई या खॼी वई। सुलह वारियो सूमरे, चई पंवारनि पाण, पाण अची सुलह वारे आदा हफ़ीज़, अगर तव्हां पंहिंजी वीडियो बंदि करे छॾियो, रुगो ऑडियो ते अगर तव्हां रखो पंहिंजे पाण खे, त पोइ मुंहिंजे ख़्याल सां इहो कनेक्शन जो इशू हाण मौत लहंदी मारी, हाण हमें आजाइब हासिल कंदे आज़ाद किन थियो। अदी आवाज अचे पियो? अदा हफ़ीज़, तव्हांजो आवाज़ अचे पियो पर भॼी पियो अचे, हिन करे तव्हां सां इहा गुज़ारिश आहे त पंहिंजो वीडियो बंदि करे छॾियो। हा, हाणे सही आहे, हाणे तव्हां भले बिल्कुलु ॻाल्हायो ताकि तव्हांजो आवाज़ बिल्कुलु हिकु जहिड़ो अचे। मारी जी आज़ादी सावण जी पहिरीं तारीख़ ते थी है। मूं तव्हांखे इहो बैत ॿुधायो, उठे थी वराण, कीअं वाधायूं आयूं, वसकारे जी मुंद सावण शुरू थियो आहे, माण्हू मोटिया आहिनि, समझे, ख़ुशी जी ख़बर आई है, लथी लोईड़ारनि तां मिड़नी मुंहं काण, सुलह वारियो सूमरे, चई पंवारनि पाण, हमीरऊं हाण मोहत लहंदी मारवी, हाण हमीर खां आजाइब हासिल कंदे। इन मां सम्झ में अचे थो त उमर बादशाह, उहे जेके ॿ उमर सुमरा जेके हुकूमत में रहिया उहो न हो, ही आख़िरी सुमरो हाकिम जेको हो, जंहिंजे बारे में सुमंग चारण चयो हो त 17 हो सोजरो 18 थी ऊंद आहे, हमीरा पोइ राय राज न कंदा सुमरा। ही सुमरन जे दौर जो वाक़ियो न आहे, तारीख़ हमीरऊं हाण मोहत लहंदी मारवी मां आऊं इहो भायो कढां थो त इहो समन जे दौर में वरी सुमरा पंहिंजे इलाक़नि में मोटी अची करे पंहिंजी अभरी सबरी ज़िमेदारी खे संभाले वेठा, भावलपुर ताईं उन जा सबूत मिलनि था, 16वीं सदी जे शुरूआत ताईं बि मिलनि था। त मारवी थोरनि लफ़्ज़नि में इहो सुमरन जो दौर जो किरदार न आहे, समन जे दौर जो किरदार आहे। हिकिड़ी मुंहिंजी राय आलमनि वटि त जेका असां इनखे गौर सां ॾिसजे त छो त ॿिन्ही सुवास उमरकोट उन्हनि जी गादी जे हंध में शामिल न हो। 1351 में जॾहिं सुमरन जी हुकूमत ख़तम थी आहे, मुंहिंजी थीसिस इन ई ॻाल्हि ते आहे त कहिड़ो वाक़ियो कॾहिं थियो, उन में तारीख़ जा अंग ॾियण जी कोशिश कई अथमि। भायो आयो मुंहिंजो 1351 में हुकूमत ख़त्म थी है, तक़रीबन 1370-72 वाक़ियो हूंदो, छो त 8-10 सालनि में मुटण जी उन्हनि हिमत कई हूंदो, जॾहिं जो मन इहा हिकिड़ी इहो जेको उमर हो हमीर जो पुटु या पोटो, इहा जेका मुहिम जो ई मारवी खे खणण वारी करे वेठो, त उन खां पोइ उन सोचियो हूंदो एतिरो ताक़तवर कोन हूंदो, छो त मलीरा मारू लतीफ़ जे बैतन मां ज़ाहिर थो थिए, मलीरा मारू पखे पेही आयो, वरिया वाहिरू हाणू सभु हीणा थिया, मददगार बहुतान, हाणे जेके हाणू जेके आहिनि हुर करण वारा जेके आहिनि से हीणा थी विया। औरत जे और लतीफ़ जी शाइरी में औरताणे किरदारनि सां जेको लतीफ़ जी जेका मोहब्बत आहे, या जहिड़े दुलार सां, जहिड़ी मोहब्बत सां, जहिड़ी सचाई सां उन्हनि खे पोटे कयो आहे, उहो कमाल आहे। सिर्फ़ इहे 7 सूरमियूं न, सोरठ सां त लतीफ़ ॻाल्हायो ई कोन्हे, उनखे पासीरो रखियो आहे, पर ॿिया बि जेकर किरदार आहिनि मुख़्तसरनि जेको आहे सो हिकिड़े किरदार चंचल रेबारण जो आउं ज़िक्र करियां थो। इन इहो लाखे फुलाणी जो दौर आहे,
बलोच साहब इनके 800 ऐं 900 जो किरदार ॼाणायो, 800 जे विच खां वठी 900 जे विच ताईं जेको किरदार ॼाणायो आहे। ऐं हिकिड़े जेको आहे सो माना गज़ेटर में इन जो किरदार जेको आहे सो लिखियल आहे 1222। हलो लतीफ़ साईं खां 500 या 800 साल पहिरीं जो किरदार आहे त लतीफ़ उन सां बि गॾु बीठो आहे। अदा हफ़ीज़ कुरैशी असां तव्हांखे हिन वक़्तु नथा उनखे ॿुधी बि सम्झायो पियो। ऐं जैसी ऐं जैसराज जा जेके आहिनि से असर अदा हफ़ीज़ कुरैशी असां तव्हांजो आवाज़ कोन पिया ॿुधी सघूं। मुझे ख्याल है अदा हफ़ीज़ कुरैशी जो जैदी आऊं ॻाल्हायां पियो। जी जी तव्हांजो आवाज़ विच में बंदि थी वियो हुयो। हाँ वो बंदि थियो, हिते वरी रिकनेक्ट थियो, पाणे वरी पाणे रिकनेक्ट थियो। ठीकु आहे हाणे ॿुधायां थो त हिननि 7 सूरबियुनि खां जंहिंमें सोरठ खे लतीफ़ साईं पासीरो रखियो आहे, एतिरो ॻाल्हायो कोन्हे। किन सां घणियूं कचहरी कयूं आहिनि, किन सां तमामु घणो हलियो आहे, तिन सां वॾी हमदर्दी ॾेखारी अथसि, तिन घणा जेके ॿुधाया अथनि। हाणे मां तव्हांखे ॿुधायां थो उन खां पहिरीं जा जेके किरदार आहिनि, जीअं मिसाल तो चंचल रेबारण आहे। चंचल रेबारण जो किरदार लतीफ़ साईं खां 800 या पौणा 500 साल पहिरीं जो आहे। मां सन जेके ॼाणायल उन्हनि जे हिसाब सां ॿुधायां पियो। लतीफ़ साईं हुनखे बि चए थो रेबारण रिझाए, रेबारण वञी रिझाए लाखो लूलाटिन थी, लाखे फुलाणी के मिंथ मेड़ कर, साऊ मान संध्याए। अॻियां अॻियां अची विढ़ण वारो जेको आहे साऊ जी माना इहा आहे। साऊ मान संध्याए ठठ बटाए ठाकुरो। ही जेको आहे सो ठकुर जेको आहे सो पंहिंजी हुड़ियाई छॾे सम्झे। हाणे लतीफ़ एतिरे पुराणनि किरदारनि सां, एतिरे आगाटनि किरदारनि सां बि गॾु गॾु आहे। एतिरे आगाटनि किरदारनि सां बि लतीफ़ साईं गॾु गॾु आहे ऐं उन्हनि खे सलाह ॾे थो। ऐं पोइ थिए बि वाक़ई ईअं थिए थो। लतीफ़ पाण ॿुधाए थो त लाखे लोड़ियूं छॾियूं, लाॾियूं सराह थिया संघार, चेटराणे चौधार वांढियूं वस चरंदियूं। लतीफ़ खां 800 साल या पौणा 500 साल पहिरीं हिकिड़ी भाग्याणी आहे, चंचल भाग्याणी, लतीफ़ साईं उन सां बि गॾु आहे। त मारवी सां बि गॾु आहे। मारवी सां त एतिरो गॾु आहे त चवे थो त जेकर मुंहिंजे दौर में मारवी हुजे हा त आउं हुनखे आज़ादु करायां, उमिरि खे वञी मिंथ मेड़ करियां, उमिरि खे चवां त हिनखे छॾ, तूं मूंखे हिनजे एवज़े ॾे विहार। छो त लतीफ़ जहिड़ो माण्हू कंहिं दरबार में पहुचे थो, का मामूली ॻाल्हि त न आहे। मूंखे हिनजे एवज़े में विहार न छॾे हा त मां ज़ोरी उनजी ज़ंजीरूं लाहे ॻाए वॼाए करे जेको वॾे मान शान सां उनजो रहबर लीडर थी करे। मुझे ख्याल है त अदा हफ़ीज़ कुरैशी जो इंटरनेट सुठो त स्टेबल कोन्हे। अदा हफ़ीज़ कुरैशी जे इल्म सां भरपूर वीचारनि खां पोइ हाणे आख़िरी मुक़रर जेका आहे उहा अॼु जे हिन सेशन जी सदर आहे। उहा सिंध जी हिकिड़ी तमामु कद आवर शख़्सियत आहे जेका कंहिं बि तारुफ़ जी मुहताज कोन्हे। उहा आहे मैडम प्रोफेसर डॉक्टर फहमीदा हुसैन। प्रोफेसर डॉक्टर फहमीदा हुसैन तॾहिं ॼाम ज़िले हैदराबाद सिंध में पैदा थी। पाण हिकु नाले वारी स्कॉलर, यूनिवर्सिटी जी प्रोफेसर, लेखक, अदबी नक़ाद, एडिटर ऐं मुतरजिम आहे। उहा सिंधी अदब जे मारूफ़ नक़ादनि मां हिकु आहे। पाण
उर्दू ऐं अंग्रेज़ीअ में पिण लिखंदी आहे। संदसि अदबी पोहीअ में सिंधी शाइर, स्कॉलर ऐं सूफ़ी शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ ते हिकु तसनीफ़ आहे ऐं हिन सां गॾु गॾु हुन जा केतिरा ई इल्मी मुकाला शाया थी चुका आहिनि ऐं केतिरा ई मुकाला एडिट कयल अथसि। संदसि 20 छपियल किताब संदसि वसी इल्मी ऐं अदबी कदकाठ जी अकासी कनि था। डॉक्टर फहमीदा हुसैन अंग्रेज़ीअ ऐं सिंधी अदब में डबल मास्टर्स करण खां पोइ सिंध यूनिवर्सिटी में अंग्रेज़ी जे लेक्चरार जी हैसियत सां पंहिंजे करियर जी शुरूआत कई। बाद में उन सिंधी ॿोलीअ ऐं अदब ॾांहुं रुख़ कयो ऐं अदबी तनक़ीद ऐं तारीख़ी लिसानियात खे पढ़ाइणु शुरू कयो। कराची यूनिवर्सिटीअ में सिंधी ॿोलीअ जे उस्ताद तौरु पढ़ायो। कराची यूनिवर्सिटीअ मां 1992 में शाह लतीफ़ जी शाइरीअ में औरत जे रूप जे मौज़ूअ ते PhD कयईं ऐं साॻी यूनिवर्सिटीअ में शाह अब्दुल लतीफ़ भिटाई चेयर जे डायरेक्टर तौरु कमु कयईं। हिन मुक़ररी खां अॻु 20 सालनि ताईं हुन सिंधी शोबे में प्रोफेसर ऐं हुन जे सरबराह जी हैसियत सां ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं आहिनि। डॉक्टर फहमीदा हुसैन सिंधी ॿोलीअ जे बाइख़्तियार इदारे जी चेयरपर्सन तौरु बि कमु कयो आहे ऐं उते काफ़ी प्रोजेक्ट शुरू कराया आहिनि। डॉक्टर फहमीदा हुसैन हिकु उत्साह रखंदड़ ऐं अणथक शख़्सियत आहे जेका अॼु बि पंहिंजी दिलचस्पीअ जे समूरनि शोबनि में महिनत करे रही आहे। शाह जे हिन बैत सां ऐं हिन सेशन जी सदर मैडम डॉक्टर फहमीदा हुसैन खे सॾींदसि त पाण ॻाल्हाइनि। ॻाल्हियूं पेट वरनि में वधी वण थियूं, परसे मुंहुं न कयूं, गोशे गॾिया न सुपड़ी। मैडम डॉक्टर फहमीदा हुसैन। महिरबानी एरम। ऐं सभ खां पहिरीं त साना जी थोराइती आहियां जिन मूंखे हिन सेमिनार में शिरकत करण जी दावत ॾिनी ऐं गॾोगॾु आउं जेका ख़ासि तौरु थोराइती आहियां सा इरम जी आहियां जे मूंखे अलाए कीअं किथां ॻोल्हे हथु कयो ऐं मूंखे उसूलनि सदारती तक़रीर जे लिहाज़ खां सभिनी जे ॻाल्हाइण ते कमेंट्स ॾियणु खपनि ऐं मूंखे पर आऊं पोइ उहा वरी घणी डेग थी वेंदी ते हूंदे बि मूं कुझु पॉइंट्स जेके नोट कया ऐं चाहींदसि त उन्हनि खे हिकिड़ो हिकिड़ो नुक़्तो कंहिंजो जंहिं मुंहिंजी दिलि खे छुयो उहो ज़रूरु ॿुधायां। मसलन एमिली हिकिड़ी ॾाढी सुहिणी ॻाल्हि कई। हुन चयो त ट्रू एसेंस ऑफ ह्यूमैनिटी औरत आहे त औरत में उहो जेको ट्रू एसेंस हुनखे नज़र आयो आहे ऐं सम्झां थी त हुन तमामु बहितरीनु अंदाज़ में उनजो इज़हार कयो आहे ऐं पीलिंग जेका आहे उन जेका शाह जे राग जी तारीख़ ॿुधाई उन में असां जिते एॾियूं एम्पावर्ड ऐं एॾियूं लिबरल ऐं एॾियूं ॿाहिरि निकिरण वारियूं एक्सपोजर वारियूं ख़वातीन आहियूं त असां शाह जे फ़क़ीरनि जे वेझो रही अहिड़े तरीक़े सां कोन ॾिठो आहे त उहे कीअं ॻाइनि था, कहिड़े तरीक़े सां रातिनि जो जागी ऐं उन्हनि जा मुख़्तलिफ़ सुर मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ॻाइनि था। इहा मुंहिंजे लाइ हिकिड़ी सुठी नई ॻाल्हि हुई जेका मूंखे मालूम थी ऐं उन में इहा ॻाल्हि वधीक मूंखे मुतासिर कयो त सुहिणीअ खां शुरू करे ऐं मारीअ ते ख़तमु करणु इहा हिकिड़ी तमामु अहम ॻाल्हि आहे छो इहे ॿ किरदार शाह जे शाइरीअ जा ॿ अहम तरीन किरदार आहिनि। उनखां पोइ जेको आहे जामीअ जी त ॻाल्हि ई छा कजे, उहो त ॻाल्हाइण जो माशाअल्लाह तमामु बहितरीनु मुक़ररु आहे ऐं हुन कई ॻाल्हियूं शाह साहिब जे हवाले सां कयूं ऐं हुनजो तक़रीर जो हिकु हिकु पहलू जेको हो सो तमामु उतसाईंदड़ हो ऐं उनखे उनखां पोइ सहर तमामु घटि असां वटि औरतूं आहिनि, छोकिरियूं आहिनि या मायूं जेके चयो वियो आहे अॼोके हिन सेमिनार में, उहे उन्हनि में रामकलीअ सां दिलचस्पी घटि हूंदी आहे। खाहोड़ी रामकली इन्हनि सुरनि ॾांहुं ध्यानु ई कोन वेंदो आहे पर छाकाणि जो पाण फ़लसफ़े जी शागिर्द बि रही आहे, उस्ताद बि रही आहे, तंहिंजे करे हुनखे इन्हनि ॻाल्हियुनि जी वधीक ॼाण आहे। ऐं अदा हफ़ीज़ कुरैशी ॻाल्हि हुन तारीख़ी लिहाज़ खां करणु पे चाही पर छाकाणि जो संदसि इंटरनेट जो एतिरो सही कोन हो, असांखे मूंखे घटि में घटि पूरी ॻाल्हि सम्झ में कोन पई आई पर बहरहाल छाकाणि जो मूं हुनजी थीसिस पढ़ी आहे ऐं हुनजी हिकिड़ी एग्ज़ामिनर हुअसि
त आउं सम्झां थी त हुन थीसिस में तमामु सुहिणे नमूने सां इहे सभु ॻाल्हियूं कयूं आहिनि। ऐं हाणे आउं अॼोके हिन प्रोग्राम जे हवाले सां ॻाल्हाइणु चाहींदसि त मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त सिंध जो जेको असांजो कल्चर डे मल्हायो पियो वञे उन खे असांजी समूरी जेका अवाम जी दिलचस्पी आहे उहा नज़र अचे थी। पर मूंखे जेका ॻाल्हि नज़र अचे थी उहा इहा आहे त असां हुनजे ज़ाहिरी पहलूअ खे वधीक हाईलाइट करण लॻा आहियूं। मसलन असां अजरक पाइण, गज पाइण, चुनरी या जेके बोछड़ी चवंदा आहिनि उहा पाइण, उनखे ई पिया सम्झूं त कल्चर आहे। इहे बि ज़रूरु असांजी पंहिंजूं शयूं आहिनि, इन्हनि खे बि ज़रूरु असांखे न सिर्फ़ु मल्हाइणो आहे पर असांखे ओन करणो आहे। पर इहा टेंजेबल या नज़र ईंदड़ या ज़ाहिरी शिकिल आहे असांजे कल्चर जी। असांजे कल्चर जी जेका असुल शिकिल आहे उनखे ॾाढो मस्ख़ कयो वियो आहे ऐं असां ॿाहिरियुनि असरनि में अची उन कल्चर जे जेका अंदरूनी सूंह आहे उनखे विसारे वेठा आहियूं। मिसाल तौरु असां वटि सिंधी में आउं छो जो औरत जे हवाले सां जेको सेमिनार त आउं उन हवाले सां थोरो उनखे उन सां रिलेट कंदसि। त असां वटि हिकिड़ो लफ़्ज़ आहे न्याणी। सभई ॼाणो था तव्हां त न्याणी छाखे चइबो आहे। न्याणी धीअ, भेण या का बि छोकिरी पराई हुजे या पंहिंजी, उनखे असां न्याणी छो चवंदा आहियूं। जॾहिं असीं उनखे न्याणी चवंदा आहियूं त उनजो मतिलबु छा हूंदो आहे। छोकिरी बि चई सघूं था या को ॿियो लफ़्ज़ चई सघूं था। न्याणीअ में जेको इज़त आहे, जेको एहतराम आहे, जेको मान आहे, जेका मुहबत आहे, उहा छोकिरीअ में कोन्हे, उहा औरत में कोन्हे, उहा कंहिं ॿिए लफ़्ज़ में कोन्हे, न माईअ में आहे। इहा न्याणी जेका आहे इहा असांजे सिंध जी हिकिड़ी ख़ासि इहे खणी सम्झो त आइडियल औरत जे बारे में अगरि को लफ़्ज़ आहे त इन लफ़्ज़ में उहा आइडियल औरत लिकल आहे। ऐं मूं चंद रुगो न्याणीअ जे हवाले सां लफ़्ज़ या पहाका या इस्तलाह सोचा ऐं उहे मूं लिखिया बि आहिनि। असां चवंदा आहियूं न्याणियूं सियाणियूं या न्याणी सियाणी। न्याणी ऐं सियाणी विज़डम ॾाहप असां न्याणीअ सां रिलेट करियूं था, उन सां सिलहाड़े पेश करियूं था। न्याणी सियाणी ॿई लफ़्ज़ गॾु ईंदा आहिनि। न्याणी निमाणी बि चवंदा आहियूं। निमाणीअ मां हरूभरू मतिलबु जेको आहे सो कमज़ोरी न वठणु घुरिजे। असां ॾिसूं था त दुनिया जे हर मज़हब में, हर सुठे कल्चर में, असांजे पंहिंजे कल्चर में निवड़त, न्याज़, इहे सभु जेके ख़ूबियूं आहिनि इंसानी किरदार जूं, उहे अगरि कंहिं हिकिड़े माण्हूअ में आहिनि, उहो पंहिंजी इज़त नफ़्स रखण जे बावजूदि कमज़ोरी न पर निवड़त करे थो त उन जहिड़ो अज़ीम माण्हू आहे कोन। न्याणी असांजी निमाणी बि आहे इन माना में त हूअ निवड़त वारी आहे, कुर्बानी ॾिए थी, पंहिंजी ज़ात जी कुर्बानी ॾेई। जेकॾहिं माउ आहे त ज़ात जी कुर्बानी ॾेई बच्चे खे कीअं थी पाले, जेकॾहिं भेण आहे त भाउरनि भेणुनि लाइ कीअं थी सोचे, ऐं जेकॾहिं धीउ आहे त पंहिंजे माउ पीउ जे लाइ या पंहिंजनि अबाणनि जे लाइ कीअं थी रोए रड़े, कीअं थी उनखे यादि करे, कि जीअरा आहिनि त कीअं थी ख़िदमत करे, जे मरी था वञनि, गुज़ारे था वञनि त कीअं थी उन्हनि खे यादि करे। पुट उहे यादि कोन कंदा आहिनि जीअं न्याणियूं यादि कंदियूं आहिनि। वरी हिकिड़ो ॿियो असां वटि रिवाज रहियो आहे त जॾहिं पाण में वॾियूं जंगियूं थींदियूं हुयूं या जहिड़ा जटा थींदा हुआ त हिक ॿिए खे परचाइण लाइ न्याणियूं वठी वेंदा हुआ, न्याणियुनि मेड़ वठी वेंदा हुआ। इहो हिकिड़ो मस्बत कल्चर जो पहलू आहे जेको हाणे असां छॾे ॾिनो आहे। न्याणियुनि मेड़ वठी वञण जे करे 7 खून माफ़ थी वेंदा हुआ, केतिरा वॾा वॾा झीड़ा टरी वेंदा हुआ। इन ई करे ई कल्चरली जेको पहाको मशहूरु थियल आहे त न्याणी 7 क़ुरान। ॾिसो त कंहिं बि कल्चर में किथे बि इहो जुमिलो नथो चई सघे, पर असां वटि इहो अञा ताईं हर माण्हू, हर ॿियो माण्हू चई सघे थो त न्याणी 7 क़ुरान आहे। माना जहिड़े जे फ़ैसिले में न्याणीनि जे हुअण खे 7 क़ुराननि जे हुअण बराबरि सम्झे ऐं इहो पहाको वजूद में आहे। त इहो एॾो वॾो मान आहे, एॾो वॾो एहतराम आहे जेको असां न्याणीअ खे ॾियूं था। हाणे थियो छा आहे, हिकिड़ो असां ॿियो बि चवंदा आहियूं न्याणी नेणनि जो नूर, न्याणी अखियुनि जो जी रोशनी। इहे पहाका असां विसारे छॾिया आहिनि। असांजे कल्चर में इहे पुराणियूं शयूं आहिनि जेके हाणे घटि थियूं ॿुधण में अचनि। छो थियूं घटि में ॿुधण में अचनि? छो जो असां इन्हनि शयुनि खे ॿियनि जे कल्चर मां
के शयूं खणी ऐं उन्हनि खे मेटे छॾियो आहे। मिसाल तौर असां वटि जेको हिकिड़ो तसवुरु आहे त सम्झियो वेंदो आहे, बल्कि असां आउं त चवंदी आहियां हिते केरु असांखे सिंधियुनि खां ॿाहिरि को माण्हू चवंदो आहे त तव्हां सिंधियुनि जे कल्चर में संग चटी आहे, कारोकारी आहे, क़ुरान सां शादी आहे, त आउं हुननि सां सहमत त ज़ाहिर कोन थींदी आहियां, पर जेको संग चटीअ जो ज़िक्र आयो आहे उन ते मूं हिकिड़ो बैत कढियो हो जेको आउं तव्हांखे पढ़ी थी ॿुधायां। अॻे जॾहिं जहिड़ा जटा थींदा हुआ त मूं जीअं चयो त नियाणियूं परचाइण लाइ ज़रूरु वेंदियूं हुयूं, पर नियाणियूं एवज़ में कोन ॾिबियूं हुयूं, न को नियाणियूं चटीअ तौरु ॾिबियूं हुयूं। हिते हिकिड़ो लोक शाइरीअ मां दोदे चनेसर जे किसे जे हवाले सां हिकिड़ो बैत आहे त जर न खुटनि कुंगरे रावण गंढिन वेण गोली वई गुजरे तोए चवंदा दोदे भेण। दोदे चनेसर जो जॾहिं गुजरनि सां लड़ाई पई थी त हुननि कंहिं चयो त इन ॻाल्हि खे निबेरण लाइ पंहिंजी का छोकिरी ॾियारे मोकिलियो जेका बानी गोली हुजे, मुलाज़िम हुजे या जेको बानी हुजे, त हुननि उहो क़बूल न कयो, छाकाणि जो उहे असलो का सिंधी माण्हू हुआ, उहो उन्हनि जो कल्चर कोन हो, ॿाहिरां आयल कल्चर पोइ आयो आहे संग चटी वारो। उन्हनि असलो के कल्चर में चयो त भले खणी गोली बानी मोकिलींदासीं, पर चवंदा त दोदे जी भेण आहे, यानी भेण ॾियणु बेग़ैरती जी निशानी हुई, यानी औरत खे फैसलनि जे निबेरे लाइ चटीअ तौरु ॾियणु बेग़ैरती हुई, जेका अलाए छो असांखे अलाए किथां नसीब पई आहे जो माण्हू असांखे उहो तानो करे था हणनि त इहा तव्हांजी रस्म आहे, जॾहिं त इहा तव्हां ॾिठो ॿुधो हूंदो त ख़ैबर पख्तूनख्वा में वनी चवंदा आहिनि इनखे, ऐं असांजा जेके ॿिया मुल्क जे आसपास इलाइक़ा आहिनि उन्हनि में बि इहे सभई रस्मूं आहिनि। असांजे ओरिजिनल जॾहिं आउं चवां थी असलो को इंडिजीनस सिंधी कल्चर जेको आहे उन में इहे कोन्हनि। हा, बॉर्डर ते रहंदड़ जेके क़बाइली इलाइक़ा आहिनि उते पाड़ेसरी क़बाइली इलाइक़नि मां इहे ॻाल्हियूं आयूं आहिनि। साॻी ॻाल्हि कारोकारीअ जी आहे, कारोकारीअ खे सियाकारी बि चवंदा आहिनि इन्हनि परियनि इलाइक़नि में। इहा हिते असां वटि असांजी ॻिची में पई आहे, सभु को चवे थो ऑनर किलिंग तव्हां वटि थिए थी, कारोकारी तव्हां वटि थिए थी, इहा रस्म बि असांजी कोन्हे, असलोकनि सिंधियुनि जी कोन्हे, इहा बि क़बाइली रस्म आहे जेका असां वटि आई आहे, न त हूअं दुनिया में हर हंधि थिए थी, उहो अंग्रेज़नि में बि थिए थी। जेकॾहिं कंहिंजी ज़ाल या कंहिंजी भेण या का महबूबा कंहिंजी ॿिए सां हली वञे त उहो हुनखे मारींदे देरि कोन कंदो आहे। इहो मर्दानगी जो तसवुरु आहे, इहो हिकिड़े क़िस्म जो मर्दाना समाज जो तसवुरु आहे। औरत खे पंहिंजी मिल्कियत सम्झी ऐं उनखे ॿिए पासे वेंदो ॾिसी ऐं उनखे मारणु उहो पंहिंजो हक़ सम्झो वेंदो आहे। उहा असां वटि शइ ईअं आहे कान या हुई कान असां वटि, पर वरी इन हवाले सां मूं थोरो शाह लतीफ़ जे बैतनि खे थोरो मूं साम्हूं रखियो त उन हवाले सां ॻाल्हाईंदसि। त हिकिड़ो त सुर आहे सुर सुहिणी, जिते अक्सर माण्हू तनक़ीद बि कंदा आहिनि, ख़ुदि मूंखे चवंदा आहिनि शागिर्द उस्ताद खां जीअं पुछिबो आहे त मैडम इहा त असांजे समाजी अख़लाक़ियात जे ख़िलाफ़ु ॻाल्हि हुई त पंहिंजे मुड़ुस खे छॾे हिकिड़े ॿिए माण्हू वटि वञे ऐं तव्हां सम्झो था त इहा ॻाल्हि जस्टिफाई करण जहिड़ी आहे। हाणे उहा उन्हनि जी अख़लाक़ियात छाकाणि उन्हनि जी परवरिश जे माहौल में थियल आहे, पर असांजे सिंधी समाज में शाह लतीफ़ इन खे कीअं थो जस्टिफाई करे, छाकाणि जो शादी करणु या पंहिंजी पसंदि सां शादी करणु हिकिड़ो छोकिरीअ जो हक़ आहे, जंहिंखां इनकार कयो वियो, जंहिंखां हुनखे सुहिणीअ खे महरूम कयो वियो, पोइ उन अहिड़े ॾिनल मुड़ुस खे शाह लतीफ़ आउं सम्झां थी त असांजे इस्लाम में बि ईअं ई आहे त जे तव्हां दिलि सां क़बूल नाहे कयो त उहो निकाह ई कोन थियो, त हू हुनखे हुनजो मुड़ुस ई नथो मञे जहिड़ो कर, ऐं हू हुनखे हुनजी दिलि ऐं हुनजी जेका सॼी रूहानी या जेका बि तालुक़ आहे उहो हू मिहार सां थो गंढे ऐं जहिड़ो करे हुनजी बग़ावत खे जस्टिफाई थो करे। पर उनखे बि छॾियो, मूमल राणो आहे, मूमल राणे जे किसे में मूमल खे सूमल सां सुतल ॾिसी मर्दाने वेस में शक जो शिकार थी राणो हलियो थो वञे। जेका असांजी हीअ जेकॾहिं कारोकारीअ वारी रस्म असांजी हुजे हा त हुनखे मारे वञे हा,
उनखे पासे में सिर्फ़ु पंहिंजो लकुण छॾी हलियो न वञे, हुनखे उथारे हा या हुनखे मारे हा। जंहिं ते ॿियनि लोक जेको अदब आहे उन में इलाही इन क़िस्म जा बैत मिलंदा, पर शाह लतीफ़ उनखे कीअं खयो आहे ऐं कीअं हुनखे इन रस्म जे ख़िलाफ़ डायरेक्ट न सही इनडायरेक्ट कीअं चयो आहे। सोढा हाणे राणो हलियो वियो आहे ऐं चुपचाप हलियो वियो आहे, उनखे तो चवे त सोढा सबुर तुंहिंजो मर्क लॼायुनि, चुप सी जे चवनि अदब कजे उनजो। हुनजो ज़र्फ़ त ॾिसो न, हुनजो सबुर जेको आहे सो हुनजो ज़र्फ़ आहे, उहो उन ज़र्फ़ में हू चुपचाप उतां हलियो वियो ऐं उहो ई जेको मारे छॾिया त हिकिड़ो भेरो मरी वञे हा न मूमल, पर उहो हुनखे लॼाईंदो रहियो, हुनजे पछताव जो सबबु बणियो। माना त चुप सां चवणु हिकिड़ो अदब हुनजे लाइ पैदा थियो राणे जे लाइ, त हुन हेॾो वॾो वड़ कयो ऐं इहो असांजे कल्चर जी हिकिड़ी नुमाइंदगी आहे त सबुर कयो। ॿी सूरत में छा थिया, मारण सां बदनामी थिया ऐं उनखे वरी पोइ इहो मारण बि बेग़ैरती आहे, उहा बदनामी बि बेग़ैरती आहे, तंहिंखां चुप सां चवण खे हुन क़बूल कयो आहे। ऐं उन चुप मूमल खे जेको आहे सो माणपो ॾिनो, कीअं चवे थो सोढा सबुर तुंहिंजे माण्हू कई मूमल, कुपर मंझां कल पियम पिरी तुंहिंजी, कुपर कई, पर चइबो आहे रिवाज खे, ऐं कुपर माना ख़राब रिवाज, ख़राब नमूनो, इन तो ग़लति जेका सोढा तुंहिंजे सबुर जेका आहे सा मूंखे माणपो सेखारे छॾियो, मूंखे ख़बर पई त कीअं मूं जेको आहे सो ग़लति कयो ऐं तो केॾो वॾो ज़र्फ़ कयो। हाणे इहे ॿ टे शयूं मूं नोट कयूं हुयूं जेके असांजे मथां जेके थोपियल चओ या हरूभरू जा इल्ज़ाम आहिनि त इहे रस्मूं असां जूं आहिनि, त आउं उन्हनि खे डिफेंड कंदी आहियां ईअं त इहे असांजूं कोन्हनि, असांजे इंडिजिनस कल्चर जूं कोन्हनि, असांजे मथां ॿियनि हंधा अची ऐं हाणे असां सां लागू कयूं वियूं आहिनि। ॿिए तरफ़ वरी असां ॿियनि सूरमियुनि खे था ॾिसूं जेके शाह साईं जूं आहिनि। ससुईअ जो किरदारु सभिनी ॻाल्हायो, उन्हनि ते आउं घणो कोन ॻाल्हाईंदसि, ससुईअ जे लाइ सिर्फ़ु हिकिड़ो बैत शाह जो ॿुधाईंदसि त चवे थो, ससुईअ लंघियो सो मर्द जंहिं मात कया, जबल वॾो जो नूण मिड़ोई नीह खे। जे क़िस्म जूं तकलीफ़ूं ॾुखिया डूंगर ऐं जाठा जबल उनजे साम्हूं आया हुआ, उहे हूअ लंघे वई, उन्हनि खे पार करे वई, उन्हनि सां विड़ी वई। कहिड़ा जिन मर्दनि खे ई मात करे छॾियो, जितां मर्द बि लंघे कोन थे सघिया। माना हुन औरत जी उन अंदरूनी हिकिड़ी सघ जेका आहे, जेका जामी साहब जे चवण मूजिबि त हुनजे ॿाहिरीं तव्हांखे बहादुरी नज़र ईंदी, ॿाहिरीं कुर्बानी नज़र ईंदी, पर अंदर जी जेका सघ आहे, जेका हुनजे नीह हुनखे ॾिनी आहे, नूण मिड़ोई नीह खे, उहो नीह जे अॻियां झुकण जेको आहे जबल जो, इहा वॾी ॻाल्हि आहे। त आउं सम्झां थी त ससुईअ जे किरदार जी जेका हिमत आहे, अंदरूनी हिकिड़ो जज़्बो आहे, उनखे इन हिकिड़े बैत मां असां मुकमल तरह सां पधिरो करे सघूं था। वरी सुहिणीअ जे लाइ बि हिकिड़ो ई शेर या हिकिड़ो ई बैत जेको आहे सो आउं बयानु कंदसि, सो आहे त सियारे सिहरात में जा घिड़ी वसंदे मींहं, हलो त पुछो सुहिणी जा कर ॼाणे नीह, जंहिंखे रातो ॾींहुं मेहारी मन में। पंहिंजो मक़सदु, पंहिंजो नस्बुल ऐन, पंहिंजो जेको बि इंसान जो एम हुजे, उन जे लाइ जेकॾहिं हू ॾींहुं राति उन लाइ कुर्बानियूं ॾे, पंहिंजी जान जी परवाह न करे, पंहिंजो पाण खे हिकिड़ो वक़्फ़ करे छॾे, त आउं सम्झां थी त बेटा इहो पैगाम ॾियण जी कोशिशि कई आहे त जीअं सुहिणीअ कंहिं ख़तरे खे, कंहिं क़िस्म जी डप खे पाण पंहिंजे वेझो अचणु न ॾिनो, तीअं इंसाननि खे अहिड़े क़िस्म जी कोशिशि करणु घुरिजे। ऐं सभिनी खां मुंहिंजी पंहिंजी पर्सनल पसंदि जे लिहाज़ खां मारो ई मुंहिंजो आइडियल कैरेक्टर आहे, आदर्शी किरदारु। सभिनी किरदारनि खे गॾे, सभिनी किरदारनि जे एट्रीब्यूट्स खे गॾे जेकॾहिं तव्हां हिकिड़ो को वजूद तख़लीक़ करियो त उहो शाह साहब असांखे आइडियल औरत जो वजूद करे ॾिनो आहे तख़लीक़। त ही गुण आहिनि, ही ख़ूबियूं आहिनि, ही एट्रीब्यूट्स आहिनि
जेके जेकॾहिं हिकिड़ी औरत में आहिनि त उहा आदर्शी औरत आहे ऐं जेका शाह वटि जेका आहे सा उहा मारू आहे, जेका ॾाढ जे अॻियां बीह सघे, जेका इनकार करे सघे, ऐं इहा एम्पावरमेंट आहे जंहिंजो मैसेज पियो ॾिए, जंहिंजो पैगाम पियो ॾिए त इहा एम्पावरमेंट असांजी औरत खे मारे में जीअं हुई तीअं औरत में हुअणु ज़रूरी आहे। अॼु जे तव्हांजे हिन सेमिनार जो बि इहो ई ऐं सम्झां थी मक़सदु आहे त औरत खे एम्पावर करण जे लाइ असांजा जेके वॾा आहिनि, असांजा जेके सम्झो त फ़लसफ़ी चओ, मुफ़किर चओ, शाइर चओ, शाह साहब जहिड़ो मुफ़किर शाइर जेको पैगाम ॾेई वियो आहे सो इहो आहे त औरत खे एम्पावर करियो। औरत में इहो अंदर में उहा सघ आहे जेका उहा इनकार करे सघे थी, जेका उहा ॾाढ जे अॻियां बीह सघे थी। बसि असांखे शाह लतीफ़ जो पैगाम जेको आहे सो इन तरीक़े सां पंहिंजे माण्हुनि खे ॿुधाइणु घुरिजे त जीअं हुननि में उहो हौसलो पैदा थिए ऐं उहा औरत जी उहा जेका आइडियल या आदर्शी जेका शिकिल आहे या हैसियत आहे उहा असांखे हासिल थी सघे। एतिरो ई चवणु चाहींदसि। महिरबानी। वॾी वॾी महिरबानी प्रोफेसर मैडम डॉक्टर फहमीदा हुसैन। अवां सिंधियाड़ियुनि जो रोल मॉडल आहियो। अवां जी असां सां मौजूदगी असांजे लाइ बाइस फ़ख्र आहे। असांजी ख़्वाहिश आहे त अवां असांजी रहनुमाई कंदा रहो ऐं असां हमेशह अवां खां सिखंदा रहूं। अवां जी शख़्सियत असां लाइ हिकिड़ी उत्साहींदड़ शख़्सियत आहे। हाणे ही सेशन पंहिंजी पुॼाणीअ ते पहुचे थो। ऐं आख़िर में सना जे जनरल सेक्रेटरी अदा अशफाक मेमर जिन की गुज़ारिश कंदसि त पाण अवां सभिनी लाइ महिरबानीअ जा कुछ लफ़्ज़ चवनि। अदा अशफाक मेमर साहब। जी अदा बिल्कुल अचे थो। Assalamu alaikum, namaste. Hi everyone. This has been such a great event as a part of our Sindhi Culture Day. In this session, we observed Shah Latif's poetry from the female perspective, and I'm sure I can speak for everyone when I say this was such a great experience for everyone. Seeing everyone's contribution, opinions, and input, I can confidently say that Sana is modernizing so quickly and rapidly to be an inclusive community. We have built a great momentum. Let's keep this rolling. Thank you. वॾी महिरबानी अदा अशफाक मेमर साहब। हिकु दफ़ा वरी मां सना जी तरफ़ां पंहिंजी तरफ़ां सना वुमेन काउंसिल जी तरफ़ां तव्हां सभिनी जी इलाही थोराइती आहियां त तव्हां वक़्तु कढियो ऐं असां सां गॾु शामिल थियो। हाणे असां इजाज़त वठंदासीं। अल्लाह वाही।